हाँ जी। जे हमेशा हमेशा के गाड़ी ला हकाल सकथे। वाह शंकर भैया, मोर से प्रश्न करत हस कि ये जिंदगी में अइसे का चीज हे जे जिंदगी के गाड़ी ला हमेशा हमेशा हकाल सकथे कहिके जी? हाँ मोर भाई। शंकर भैया, वो तो रुपया पैसा धन दौलत आय जी। पुरुषोत्तम। का होगे भैया? एमे केवल गुजारा चलत हे भाई। गुजारा चलत हे? एक कन कम करवा दे। लेकिन वो कैसे जी? आज आवत हे अउ काली सिरा जावत हे। सही बात ल कहत हस भैया। एमे हमर जिंदगी के नैया पार नहीं हो सके मोर भाई। शंकर भैया, हाँ, फिर अइसे का चीज हे गा जो हमर जिंदगी रूपी नैया हे वो पार हो जाही जी? जेला राम के नाम कहिथन। हाँ भैया, राम के नाम। राम के नाम ला ले बर अगर भुला जबो ना पुरुषोत्तम, तब का होही शंकर भैया? कोन जनी हमर ये शरीर में जो आत्मा रूपी मैना बोलत हवे ना, हाँ जी। ते कतिक जान उड़ा के चले जाही, तेकर पार ला नहीं पाबो। कोनो नहीं पा सके शंकर भैया। यही ला का कथे पुरुषोत्तम? का कथे जी? आया है सो जाएगा, जाएगा। और राजा रंक फकीर, कोई ला मिले हाथी, तब कोई ला मिले। और ये हाड़ा मांस के जो शरीर बने हवे, हाँ जी। जेला सरहा नाम शरीर कहिथन। शरीर कहिथन भैया। अहू बिना जीव आत्मा के एती ओती बिरान बरोबर लागत रही। भटकत रही जही गा। एकरे सेती कहाथों पुरुषोत्तम, अजी बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। ओ बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे तोला तन के कदी ना होई जय बिरना। अरे बिरना रे तोला तन के कदी ना होई जय बिरना। अरे बिरना रे तोला तन के कदी ना होई जय बिरना। अरे माटी कहे मोला। माटी का कहे जी? धीरे धीरे रांधबे जी कुम्हरा। अजी माटी कहे मोला। हाँ मोर भाई। धीरे धीरे रांधबे जी कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। अरे हाँ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। महूँ ह रांधहूँ तोला। अउ लकड़ी कहे मोला। लकड़ी का कहे जी? धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अजी लकड़ी कहे मोला। हाँ मोर भाई। धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन मौका मिलही रे बढ़ई। अरे हाँ, एक दिन मौका आही रे बढ़ई। बोहि के ले जाहूँ तोला। जय राम शंकर भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम। यहाँ एकदम मुंदेरहा मुंदेरहा कहाँ जात हस गा? मैं तोरेच करा आवत हूँ पुरुषोत्तम। मोर करा? तोर करा। लेकिन मोर करा अइसे का जरूरी काम पड़ गे जी? अरे काला बताओं पुरुषोत्तम। बता ना भैया। ए साल हमर गांव में आवास बनई के मारे जगह नहीं मिलत हे। आवास बने के मारे? जगह नहीं मिलत। अरे शंकर भैया, त आवास तो बनबेच करही जी, काबर वो आवास तो वो केंद्र सरकार के देन आय भैया। केंद्र सरकार के देन आवे ना। त जी। त मोरे वो पैसा कमी हो गे हे, मोला नहीं मिले। अरे, ते कहाथस सबके आवाज बनत हे, अउ मोर आवाज नी बनत हे कहिके जी। हाँ मोर भाई। शंकर भैया, आवाज बर आवेदन करे बर लगथे, फारम भरे बर लगथे। का तैं आवेदन करे रहेस जी? आवेदन करत करत तो मोर 5-6 साल अइसने गुजर गे। लेकिन तोर आवेदन पास नी होइस। बिल्कुल नहीं। सुनत हस शंकर भैया, महूँ तो आवेदन करे रहेंव जी, आज मोर आवेदन पास होगे अउ मोर घर बने के तैयारी चलत हे शंकर भैया। अतिक जल्दी तोरे कइसे आवाज पास अरे यार, ते अतिक ल करथस, ते तो सरपंच ला जानत होबे शंकर भैया। वाह, चंद्राकर जी ल नी जानहूँ जी। लेकिन सरपंच मोर मितान आय, एला नहीं जानत होबे जी। अतिक दूर हम कब के बधे हस। अरे शंकर भैया, उही मितान मोर सरपंच करा आवेदन ल देंव, वो आगे ले जाके पास करवा दिस, अउ मोर आवास बने के तैयारी चलत हे शंकर भैया। एक काम कर भाई। का काम? एक ठन नवा आवेदन बना। नवा आवेदन? अउ आवेदन ल धर। हाँ। अउ महूँ ल संग में ले जा। अउ चल उही ग्राम पंचायत में जाके मोरो आवास ला पास करवा। फिर ठीक हे भैया, ले चल पंचायत डहन चलथन भैया। चल भाई चल। गुरतुर हे तोर बोली वो, चल गा, ले देखत हस, अगर सरपंच बनिच जबे ना, त देखे कते आ जाथे, कते बोलत हे, ये सरपंच भाई, अरे मोर बर तो आवास के फारम डाल दे जी। या दे ददा, अउ कते आ जाथे, कते बोलत हे, ये सरपंच भैया, अरे मोर बर तो खेती मरामत के फारम डाल दे जी। या दे, नाना प्रकार के काम आ जाथे भैया। अरे ना देखत हस, अगर दिन भर पंचायत में भुला रबे ना, त घर के घलो एको ठन काम बूता नइ होय गा। एक तो मोर एक झन मोर कलेजा के टुकड़ा मोर चंदा बेटी हवे। आज मोर चंदा बेटी हा घर में का बूता करथे, का काम करथे, मोला खुद पता नइ रहय भैया। काबर? काबर कि आज मैं हा दिन भर पंचायत में भुलाय रथों ना गा, तेकर सेती। तेकर ले चल गा, आज मैं हा संझ के घर डहन पता लगा के देखथों कि आज मोर चंदा बेटी हा का बूता करत हे तेला। चल जात हों भैया। ले न गा, आज देखे, आज कोनो काल में मैं हा पंचायत ले संकेरा छुट्टी करे हंव। अब या दे घर ला आके देखत हों, त खेरपा टाटी लगे हवे। आखिर में टूरी कहाँ चल दिस होही गा? अच्छा, हाँ, हो सकथे अपन संगी जहुरिया मन सन में खेले बर तो नइ निकल गे। तेकर ले चल गा, आवाज लगा के देख लेथों। ये चंदा बेटी हवस का वो? बाबूजी, ते कहाँ गली गली चिल्लावत हस बाबूजी? पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटी चंदा। ये दे बेटा, आज मैं हा पंचायत ले संकेरा छुट्टी करके आत हों रे घर में। या दे घर ला देखत हंव, खेरपा टाटी हा लगे हवे। अउ तैं या दे घर ला, अड़िया घर ला छोड़ के तैं कहाँ चल दे रहे बेटी? बाबूजी, पूजा करे के समय हो गे रिहिसे, त मैं पूजा करे बर मंदिर चल दे रहेंव बाबूजी। अइसे का बेटी? सही बात हे बेटी चंदा, आज तो मोर सुरता भुला गे रिहिस रे कि मोर चंदा बेटी हा बचपना से पूजा पाठ करत आथे तेला करके। लेकिन मोर मन हा नइ मानत रिहिस बेटी चंदा कि आज मोर लइका लइका बुद्धि ताय गा। अरे हो सकथे अपन संगी जहुरिया मन सन में खेले बर तो नइ निकल गे, अइसे कहिके आवाज लगात रहेंव बेटा। नहीं बाबूजी, बाबूजी, मैं आज तोसे एक बात कहना चाहत रहेंव बाबूजी। वाह बेटी चंदा, वाह रे। अरे आज तो घर में दो ही प्राणी हवन बेटी चंदा। अउ तैं बोलत हस रे कि बाबूजी, आज मैं तोर संग में एक बात करना चाहत हूँ करके। वाह नोनी, आज तैं हा मोला एक बात का नोनी, आज तो तैं मोला हजारों बात बोल सकथस बेटी। बाबूजी, मैं आज जइसे ही मंदिर गेंव बाबूजी, नान नान लोग लइका मन हा अपन माँ के संग में मंदिर जावत रहिस बाबूजी। वाह बेटी, अरे तैं नान नान लोग लइका मन के बात ल करथस बेटी चंदा। हाँ बाबूजी। सही बात हे बेटा। अरे जेकर कर महतारी हावे रे, वो अपन महतारी संग में मंदिर का नोनी, मड़ई मेला घलो जाबेच करी बेटी। लेकिन आज तैं तोर बाबूजी सन कइसन ढंग के सवाल करत हस, मोला कुछ समझ में नहीं आत हे बेटा। बाबूजी, त मोर मन में ख्याल आइस बाबूजी, मैं जब ले सज्ञान हो हों, जब ले दुनिया के मन ला जाने सुने के लइक हो हों, ये घर ला देखथों, ये घर में सिर्फ मोर बाबूजी हर हावे, मोर माँ हा कहाँ हे कहिके बाबूजी। बाबूजी, मोर माँ कहाँ हे अउ मोर माँ कोन हे बाबूजी? चंदा! आज तैं तोर बाबूजी सन तैं कइसन सवाल करत हस रे? का होगे बाबूजी? अरे आज जेन बात ला तोर बाबूजी भुला गे रिहिसे, वही बात ला तैं दोहरा के तैं अच्छा नहीं करत हस रे। बाबूजी, अइसन का बात होगे बाबूजी? ओ बात ले मोला बता दे ना बाबूजी। वाह बेटी चंदा, वाह रे। आज तैं तोर माँ के बात ला पूछस बेटी चंदा। हाँ बाबूजी। आज मैं तोर माँ के का बखान कर डारों मत। आज तो तोर महतारी तोला तो मोर हाथ में धरा दिस चंदा। अउ तोर माँ ये दुनिया से न्यारा हो गे। बाबूजी, तैं का कहथस बाबूजी? तैं कहिथस कि जइसे मोर ये दुनिया में जन्म होइस, मोर माँ ह मोला छोड़ के चल दिस कहिके बाबूजी। हाँ, चंदा। बाबूजी, आज ये दुनिया में मोर जनम देवइया माँ ह नइ हे त का होगे बाबूजी? मोर बर करम लिखइया, मोर बर माँ लान देते बाबूजी, मोर बर माँ लान देते। ये का बोलत हस चंदा? का बोलत हस बेटा? अरे आज तो मैं तोला याद हे, छोटे के ला बड़े कर डारे हों नोनी। लेकिन तैं एकर बीच में नहीं बोले कि बाबूजी, मोर बर माँ ला दे बाबूजी, माँ ला दे करके। आज तो तैं सज्ञान होने के बावजूद बोलत हस बेटा। नहीं बेटी चंदा, मैं तोर बर माँ नहीं ला सकूं चंदा, नहीं। बाबूजी, तैं तो जानत हस ना, मैं ननपन ले एक पिता के छाया में पले बढ़े हूँ बाबूजी। ये माँ के ममता ला नहीं जाने हूँ, ये माँ के दुलार ला नहीं जाने हूँ। ओ माँ का होथे, एला मैं नहीं जाने हूँ बाबूजी। बाबूजी, जब मैं खोर गली में रेंगथों ना, इही नान नान लोग लइका मन हा माँ माँ कहिके कथे, मोरो आत्मा रोथे बाबूजी। आज ये दुनिया में मोर जनम देवइया माँ ह रतिस, मोला माँ के ममता मिलतिस, माँ के दुलार मिलतिस कहिके बाबूजी। बाबूजी, मोर बर माँ ला दे ना बाबूजी, मोर बर माँ ला दे ना। नहीं, चंदा, नहीं। अरे यार, तोर बाबूजी इतना समझा दे तोला, का बात समझ में नहीं आय बेटा? आज ये तोर बाबूजी अइसे तोर बर का चीज के कमी कर डारिस चंदा? बाबूजी, तोर परवरिश में कोई कमी नहीं है बाबूजी, लेकिन ये दुनिया वाले मन कथे ना, बाप के सिवा बेटा, महतारी के सिवा बेटी कहिके बाबूजी। आज ये दुनिया में मोर जनम देवइया माँ ह रतिस, मोला ऊंच अउ नीच के बतातिस, सही अउ गलत के पहचान ले करातिस बाबूजी। बाबूजी, जब एक बेटी के जिंदगी में माँ के छाया नहीं होय ना बाबूजी, ओ बेटी ला कितना तकलीफ होथे, ये कोई मोर से याद नहीं। बाबूजी, मोर बर माँ ला दे बाबूजी, अगर मोर बर माँ नहीं लाबे ना, तो मैं कोई उपाय करके मर जाहूँ बाबूजी। वाह बेटी चंदा, वाह। आज तैं ये का बोलत हस बेटा? आज एक माँ के खातिर तैं अपन जान ला दे बर तैयार हो गे। वाह बेटी, आज ये तोर बाबूजी के तोर सिवाय अउ हे कोन बेटा? तोर यही जिद हे ना बेटी चंदा, त ठीक हे बेटी चंदा, मैं तोर बर माँ लाए बर तैयार हूँ बेटा। ले ठीक हे बेटी, आज मैं तोर बर माँ के खोज करे बर मैं निकल जात हूँ चंदा। ठीक हे बाबूजी। आज तैं ये बाबूजी के ये दुआरी में बइठ के रस्ता ला निहारत रहिबे चंदा। हाँ बाबूजी, मैं ही दुआरी में बइठ के तोर रस्ता ला निहारत रहूँ बाबूजी। ले जात हूँ बेटा। वाह भगवान, आज मोर ये चंदा बेटी ला का होगे परमात्मा? एक माँ के खातिर आज अपन जान ला दे बर तैयार होगे परमात्मा। आज मोर चंदा बेटी बर मैं कहाँ के माँ ला खोज के ला डारेंव भगवान, कहाँ के महतारी धर के ला डारेंव परमात्मा। आज तैं ये बाबूजी संग तैं कइसन खेल खेलत हस परमात्मा। वाह भगवान वाह। लेकिन ये बाबूजी तो वादा कर डारिस कि हाँ बेटी चंदा, मैं तोर बर जरूर माँ खोज के लाहूँ करके। आज तो वादा कर डारेंव भैया, तो वादा ला निभाना पड़ही, चाहे कुछ भी हो जाए। अउ ये देखे झन घूमे में तो नइ बने भैया। चल तेकर ले मोर छोटे भाई खाली पीली बइठे होही, तो ओला साथ में धर के घूमे बर मैं निकल जाहूँ भैया। ये हेमा भाई, हवस का गा? कोन सरपंच भैया? हव भाई। कहाँ जात हस भाई? अरे, तैं तो जानत हस गा, चंदा बेटी ला गा। हाँ भैया। आज मोर वही चंदा बेटी ह गा। हाँ, हाँ। माँ ला दे, माँ ला दे कहिके रट लगाए हे भाई। अच्छा, लगाए भैया। हाँ भाई। हाँ भैया। तो मैं सोचत रहेंव गा। हाँ। कोई डहान घूमे फिरे बर मोला साथ देतिस ते अच्छा होतिस करके भाई। अइसे तो मोला पता नहीं भैया, लेकिन चल कोई गांव में जाके पता लगा लेबन भाई। हाँ, ले चल भाई, भैया, चल गा। कोयली मोला ताना मारे का रे, भौंरा मोला ताना मारे। कोयली मोला ताना मारे का रे, भौंरा मोला ताना मारे। ये मड़ई मेला काबर मनाथे? काबर मनाथे, हाँ? ए दारू पिए बर। अरे जब तक के दारू नहीं पीबे, ये मेला समझ नहीं आए। अरे दारू पिए बर मोला कोन बाज बलाए हे? खिलावन पटेल। बोले, भाई, मोर गांव जीजाम गांव में आके देख, तोर फुल व्यवस्था कर। खिलावन कहाँ, व्यवस्था बहुत दूर रह गे। अरे, ओकर शकल नहीं दिखत हे। अब कोन व्यवस्था करे? कोई है व्यवस्था? ए भाई, ते करबे? अरे खिलावन तो गए काम से। हैं? अब ते करबे? आजा होरिया, चल मोला दा। मरी जाहूं मैं, मरी जाहूं मैं। ले जाहूं रे। चल मोला दारू पी। चल मोला दारू पिया, चल मोला दारू। ए दे, गांव में पहुंच गेन भैया। अच्छा, इही गांव हरे जी। लेकिन गांव तो सुनसान लगत हे, न कोई चिन्हार के नहीं हे, न कोई पहचान के नहीं हे। त कोन ला पूछबो गा? पूछबो त कोन ला पूछबो? अब एला पूछबो कथन, लट लट ले पीटा। अरे रे, ते अइसन पियइया मन के चक्कर में मत जा भाई, मत जा जी। सही बात हे भैया, सही बात हे, लेकिन पूछना भी तो जरूरी हे भैया। वहू बात सही हे। हाँ। ले जा, पता लगा के देख ले। ले एक बार पूछ लेथों। जय जय श्री राम। अरे पहाती बेरा हे पौवा लान। अरे मोला तोर से एक ठन काम हे भैया। हाँ? तोर से काम हे जी मोला। ए, बेड़ो। हाँ, हाँ। मोर से काम? तोर से काम हे भाई। आदमी देख। अरे कम से कम ये मैं 2 बजे के आए हंव। कोई आदमी नहीं बोले कि भाई तोर से काम हे। ए आदमी अभी बोलथे। अरे बोल ना भाई, ये बाटल से काम हे। ले पिला। अरे नहीं भैया, नहीं। अरे पिया। ये दारू से बहुत नफरत करथों जी मैं। अरे शराब मैं पिया। दारू पीबे नहीं करूँ। हैं? ओ परले के बड़े भैया पी। अरे, ये का हे? शराब पियो। अरे, शराब मत पी भाई, मत पी जी। हैं? ये देख, ये शराब में का लिखा हे? का लिखा हे? शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक। गलत। मालूम हे? हाँ? बुद्धि विकास टॉनिक। देखे, एकर बुद्धि विकास टॉनिक हे, बढ़िया हे। चल, पी ले भाई। अरे नहीं भैया, नहीं। मैं तो अरे, दारू पीबे नहीं करूँ जी। अरे, शराब में का बसे अब मालूम? का बसे हे जी? नशा हे, नशा। बस। बताओ, नशा नाश के जड़ कथे जी। शराब मतलब खराब। हाँ। स से शंकर जी। हाँ जी। र से रामचंद्र। ओहो। ब से ब्रह्मदेव। ये तीनों एमे समा हे। तब मैं पीथूं, तब जीथूं। अरे भैया, शराब नहीं पीना चाहिए। ए, नहीं पीना हे ना? बिल्कुल नहीं पियों मैं। फिर 100 रुपया दे। तोला दारू पिए बर 100 रुपया देहूं? 100 रुपया दे। अरे 100 तो 100, तोला फुट्टे कौड़ी नहीं देंव तोला। अरे, ये का हे? मैं का बोले हूँ? का बोलत हस? ते मोला 150 दे। अच्छा, यानी तोला दारू पिए बर 150 रुपया चाहिए। हाँ। उही ला कथस, अरे भाई, मोर कर कपड़ा नहीं हे गा, कपड़ा ले बर 500 दे कते रे बाबू, त 500 रुपया दे देतेंव रे, लेकिन ये दारू पिए बर तोला फुटे कौड़ी नहीं मिले रे। दारू पीने को पैसा देना आया जी। भाई, अच्छा। अरे दे दे भाई। अरे नहीं मिले, चल निकल बोलेंव ना। दारू पीने को पैसा। देखे, मैं का बोलेंव भाई? हाँ भैया। अइसन पियइया मन के चक्कर में मत जा जी कहीं के। फिर कोई तो दिखबे नहीं करत हे जी। ले देखे, का हालत हे एकर? आज पट ले सूत गे। एला एक बार उठा के देख तो भैया। अउ नहीं बताई, दूसरा गांव जाबो। तोर मन ह नी माढ़े ते जा। आदमी इतना भी नहीं पीना चाहिए। अरे उठना यार, इतना दारू नहीं पीना चाहिए। हाँ, कोन ला पिए हे बोले? हाथ में बाटल हे, कोन पिए कथस जी? अच्छा, ये हाथ कहाँ है? हाथ कहाँ है? तोर शरीर में तोर हाथ है। ये शरीर कहाँ है? ये तोर शरीर है जामगांव के नाचा मंच में। अच्छा, ये जामगांव कहाँ है? अरे छत्तीसगढ़ में जी, छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ कहाँ है? अरे भारत देश में भैया, भारत देश में। अरे भारत कहाँ है? भारत ह तोर बाटल में भरा है। ये सही मैं तोला का कहत रहेंव, एक ठन काम हे कहिके। का काम ते मंगलू जानथस का? अरे मंगलू मोर नाम हे यार। ते मंगलू जी। सही है। अरे ठउका बेरा म सपड़ गे यार। कोई ल मारना है? नहीं, नहीं भैया, नहीं, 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 नहीं। नहीं, ओसन मोला बहुत डर लगथे। हाँ? ओसन बात नो हे, ते साफ साफ ये बता, तोर बहिनी हा बइठे हे का? मोर बहिनी अभी तरिया गे हे। ये ओसन नहीं कहों जी, कोई गांव ससुरार गे रिहिस होही, सुटादान होके मइके म आके बइठे का कहत हूँ जी। अच्छा, अइसन बात हे। का जी? अरे मोर बहिनी के बात ल मैं तोला काला बताओं। अरे बताबे तो जानबो रे भाई। सात गांव ला छोड़ के बैठे। सात गांव छोड़ के बैठे। मतलब आठवां में हमन आहन। तुमन काबर आहो? देखे बर आहन। मतलब? भौजी बनाहूं कहत हूं। वो बड़े भैया बाबू। अच्छा, ये बड़े भाई हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ते? छोटे हरों। कौन गांव रहत हो? हम रथन चिखली बांधा बाजार अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। मैं तोला गांव पूछेंव के जिला? सबो ल बताबे तब ठसा परथे। अच्छा, ठीक हे। मोर बहिनी ल मैं बला के ले बला के ला भाई। कहाँ गे हे? तरिया गे हे के। ते पा। ए दीदी वो, जल्दी आवो। ए दीदी। ये मंगलू। हाँ, कते जाओगे तोल बड़ा ना? हाँ? ले दे के भी आ ना। बस रे, त एक बाटल दारू धरे हस पियत हस, अउ मोर मुंह टेकात हस। ये बता रे, त एक बाटल दारू धर के पियत हस, पैसा ल कहाँ ले पास रे? पैसा? आय? तोर संदूक ले निकाले हूँ। आई, मोर संदूक ले निकाले हस? हाँ। आई मंगलू, मैं संदूक में ना 2000 रुपया रखे रे। 500 निकाले हूँ। 500 रुपया निकाले? एक बाटल दारू। हाँ? अउ बाकी के अंडा आमलेट। काबर बता? आई काबर रे? आज मंडई के माहौल लाना रहिस हे ना। अच्छा, हाँ। त मैं 2000 रुपया रखे रहे हों, त 500 रुपया निकाले हस, हाँ। अउ मड़ई में तो हुल्लड़। ते दारू पिया था? हाँ दीदी। हाँ? ए, बड़े बहिनी हो के ते मोला मारत हे ना? हाँ, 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 रे चोट्टा, हम रात दिन बनी भूती कमा के लात हन, अउ 5500 रुपया ते निकाल के मार ना, अउ मार, हाँ? मार। हाँ, हाँ, हाँ। अउ जतेक मारना हे ततेक मार, अउ मारत मारत थक जाबे ले। मोला देख। हाँ, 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 बेईमान, ते मारे के नहीं, याद करे खाते हैं। ए, आज मैं एक कनी दारू पी देते ते मोला मारे ल मिल जाए। ले देख रे, देख रे बहिनी हो। मंदवाहा मन के सिर छाले करे जैसे। कहूँ डहने लट ले पी कहीं ना, तन कहीं बात ना बोलबे त रोवई त गवई त भाई बोलई। लेकिन का करबे बहिनी हो, ये घर में मरे अउ जिए दूनों झन भाई अउ बहिनी हन। अबे चोट्टा 5500 रुपया दौरा के पियत हे, रोए ल धरे। मंगलू, आज के बाद ते चोरी मत करबे, न दारू मत पीबे, ले मत रो मोर भाई। कहाँ रोवत हो? वाह। कोन ला रोवत हे बोले? थोथना ला रोवत हे। अभी थोथना ला रोमा के रोत रहे सब। कोन रोवत हे? ऐसे कहत हस। हाँ। ये बता रे, ते मोर काबर चिल्लात रहे? दोबला। दुनिया भर पी ले, अब पचर पचर थूकत हे। हमर का सगा। काय हे? सगा हो, सगा। कहाँ के रे? बांदा बाजार चिखली। मंगलू, बांदा बाजार चिखली में तुम्हार कोई सगा नहीं रहे का गा? अरे तोला देखे बा। सगा मन हे? तोला देखे बा। हाँ, तोर घर में गजब दिन बैठे हो, सगा मन मोला देखे रहे। मोला देखे पहली तोला देख दे, दोबला। अब मोला देखे तब मैं तोला बतात हूँ। हाँ, सगा मन का किहिस होही, एकर भाई ह देख बाटल दारू धर के पियत हे, एकर बहिनी का हाल हे किहिस होही मोला? मैं सब बता डारे हूँ। कैसे बता हस? बिहने ले एक कप पीथे बोले। हो तोर परान छूट जाही। बिहने ले कप पीथे। अउ सगा मन कहाँ हे? भैंसा कोठा में। सगा मन ला भैंसा कोठा में बैठारे हस, अउ ते कुकुर बर उतारू आरू रे। अरे एक मिनट। कैसे करबे? बिहने उतारा मारूं। हाँ, ओला उतारा मार लेबे, कहूँ कर झपाक पट ले मर जाबे। अउ ते जा सगा मन ला पानी दे। हाँ? अउ पानी नहीं होही ना, वो बाटल में बचे तेला दे दे। वेम गोड़ धोही। मैं का बतावंव तइसे लगथे रे। कभू काल में सगा आहे, एक तो लट लट पी डरे हस, अब पटर पटर हो। दुनिया ले बहिर पी ले, पटर पटर मारत। मोला ते जोर से ढकेल ले। ते चुपचाप रह, कहि दे, सगा सोदर आहे त। आइए, ये सगा हो पानी, साहेब बंदगी साहेब, साहेब। साहेब बंदगी साहेब। सुनत हस हेमा भाई? हाँ भैया। अब लड़की कसनो रहय जी। हाँ, हाँ। सिर्फ मोर चंदा बेटी ला हाँ। माँ के ममता मिलना चाहिए भाई। हाँ भैया। माँ के प्यार मिलना चाहिए, माँ के दुलार मिलना चाहिए गा। सही बात है भैया। जा भाई, बात करके देख ले। हाँ, हाँ। अगर हव कही त ठीक, नहीं कही तब ले ठीक है भैया। लेकिन हमर घर के सारी बात ला बता देबे भाई। पूरा बात ला बता देहूँ भैया। अरे जा भाई। ए मंगलू भाई। अरे रुक न, एकर गंवाए तेल चाटन दे। अरे अतिक तो नियत खराब हे, वो गंवाए तेल चाटत हे तेहा दारू ला। अरे राम राम राम। अरे दारू मत पिए जी, ते दारू मत पिए। अरे उठ तो। अउ का काम होगे? अभी हमला पानी दिस नहीं। माने पानी दे डरिस। हाँ, पानी दे डरिस। वो तोर बहिनी का? वे मोर बहिनी। अरे हमला पसंद आ गे जी। बहुत अच्छा होगे। एक ठन बात अउ हे, हम जे भैया देखे ला हन ना, ओकर ब्याहती ह खतम होगे। ओकर तन के एक झन गुड्डी हे, गुड्डी। ये गुड्डी का हे? टूरी जी। अच्छा, ठीक। ओकरे पालन पोषण। बस, बस, बस। समझ गे ना? मैं हर बात ला समझथंव। हाँ भाई, हाँ। अरे का भाई, जतना दारू पीथों ते। लेकिन समझदार हे बेचारा। समझदार हूँ। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। तभे ये गांव के धरती टिके हे। हाँ भाई, ये बात ला पूरा बता दे। मैं सब बात बता देथंव। हाँ, हाँ। अउ अगर मोर बहिनी जाए बर तैयार होगे ना, हाँ, हाँ। आज रात भर रुकबे। रात रुके ल पड़ही। हाँ। ऐसे कौन सा व्यवस्था कर डारे हमर बर जी? अरे तोर बर एक आध ठन ऐसे कुकरी मार देतेंव। अरे नहीं भैया नहीं, हम तो मांस मदिरा वाले नोहन जी, हम तो कबीरहा अन, कबीरहा। अरे बड़ा कबीरहा कहलात हो। का जी? ओधा म जाके कुकरी खात हो, हैं? ले ला नी जमे त दूसरा ल मंगात हो। अब मोला सिखोवत हे। दीदी। हाँ मंगलू। एड़ा। हाँ गा। पानी दे इसमें। हाँ, पानी दे के आ गेंव मोर भाई। अउ बंगाली वाले ल देखे? हाँ। वही मोर भांटो बने दीदी। मंगलू, ते कथस गा, बंगाली वाले मोर भांटो बने के कथस मोर भाई? हाँ दीदी। कहने के मतलब, तोला पसंद आ गे गा? हाँ दीदी, अब कैसे करबे दीदी, पसंद हे। मंगलू, मरे जिए मरे घर में दूनों झन भाई अउ बहिनी हवन गा। तोला पसंद आ गे ना भाई, त महू ला पसंद आ गे गा। अरे एक ठो बात बताए दीदी। का बात मंगलू? ओकर जो पहली बियाहती खतम होगे हे। हाँ गा। अउ ओकर तरफ के एक लड़की हे, अउ वही लड़की के पालन पोषण करे खातिर तोर तक पहुंचे हे। ये बात ल ते सोच समझ के मोला बता दीदी। मंगलू, ते कथस मोर भाई, ओकर बड़े बिहारी ते खतम होगे, ओकर एक झन लइका हे कहिके कथस गा। हाँ दीदी। मंगलू, ये दुनिया के कहावत हे मोर भाई, सौत भला लेकिन सौत के लइका भला नहीं कहिके कथे गा। ये दुनिया कथे दीदी, दुनिया कथे। लेकिन एक ठन बात हे मंगलू, आज वो लइका महतारी के मया दुलार पाए बर तरसत हे गा। अउ महू अइसन अभागिन महतारी हंव मंगलू, जे लइका के मया दुलार पाए बर महू तरसत हंव मोर भाई। ठीक हे गा, मैं जाए बर तैयार हंव मंगलू। बहुत अच्छा बोले दीदी। अब चल दीदी, अपन जाए के तैयारी कर दीदी। मंगलू, ते हा बिदा के तैयारी ल कर कहिके कथस गा। आज बचपन ले हमर माँ बाप दुनिया में छोड़ के गे भाई। सही बात हे रे दीदी। मंगलू, हाँ दीदी। आज मोर कोई परिवार ला मत बुलाबे, मत बुलाबे गा। मोर तीन झन बहिनी ते मन ला बुला देना गा। ठीक हे दीदी, ते तैयारी कर, मैं टूरी मन ला बला के लात हंव, हाँ। बुला दे गा। ए टूरिया, जल्दी आवो। ये दई, काकर आँखी नी दिखे हो? मार से ऊपर झपात रेंगत हे, अउ ते त आघू मा ले ले रे, तोर खटिया ला मैं रेंगों। ए टूरी। काय? ते रेंगे ल नी सकस ते पीथस काबर? लाट लाट ले दारू ला अपन पिए हे, अउ मोला रेंगे नइ सकत हे, पीथस काबर कहत? मदहा कतर के नहीं तो। कोन ला मदहा बोला? मार खा जाय रहिते। आई हम तो नहीं चिन्हत रहेन। कहाँ चिन्हबे, पिए रहिथों ते। आई ले पाँव परत हों गा। मैं का करत हूँ? देख के बनत रहे कर कभू तो। ले पाँव परत हँव भइया। अब बने करत हस। ए सरस्वती, ते ह कइसे करथस गा? ते मोला मत पूछ टूरी। भाई, तोला मोला मत पूछ कथस, यहाँ ते ढेलवा झूले कस तो झूलत हस भइया। अरे, त मड़ई के ढेलवा ल ते देखे हस नहीं? ये दाई, मड़ई ढेलवा अइसे झूलथे का? ए, ते पागल, ते पागल। टूरी, काय गा? तोला मैं पूछथों। हाँ। एमन पाँव परत हे। हाँ। त ते काला सोचत हस? ये दाई, पाँव परत कथस भइया, वीर देख के बहुत सोच में पड़ गेंव गा। ते का सोच में पड़ गेस? आई का सोच में पड़ गेंव? हाँ? एक ठन गोड़ के वो टूरी पाँव परिस गा। हाँ, अब एक ठन गोड़ के ये। हाँ। अब वीर देख के बहुत सोच में पड़ गेंव भइया, मैं कते गोड़ के पाँव परत गा। हाँ, ते ये बोडरी पर। हाँ, बोडरी पर। चुप पागल। सुनत हस दाई, ये पागल वागल हो गे हे का वो? आई, ये कहीं लागथे, नहीं लागे। देख भाई, उठा बस साथ सब बड़। खड़े, खड़े, खड़े होए, खड़े। मोला ये बता गा, कते हे बोडरी पाँव परत होही गा? ते पर। अउ ते पर कथस? तोर कहे कार कने बुद्धि आवे? ते एकर मन ले बड़े हस के नहीं? हाँ, बड़े करो। बड़े हस के नो? हाँ गा। ते एक ठन के ओ परिस हे, एक ठन के ये परिस हे, त तोर बर दूनों गोड़ नहीं हे। त वइसने नहीं कथे त गा? त ले गोड़ ला सकेल। ले। हाँ, सकेल धरा दिया। ले पाँव परत हों भइया। सुते रह। कंची कहा कतर के नहीं तो? कदे वइसने कहा तो सुते रह कहिके। हाँ? सुंदर कले खुशी रह नोनी कथे सुते रह कथे। जा सुते रह बेटी या। हाँ, खैर चल। दीदी बलात हे ना। आई, ओला त मोला पहिली पता हे गा। हाँ, त चल मोला धर। नी धरहूँ, धरकन झपक नी गिर जाबे। आई ये सीता। आई ये दे धर ना या, नी धरी तो नी धरबे ढेर। चल, चल। खाए बर मिले जरूर आम गा, खाए बर मिले जरूर आम गा, खाए बर मिले जरूर आम गा। मोरे बारी मा फरे बिकट अनार, खाए बर मिले जरूर आम गा, मोरे बारी मा फरे बिकट अनार, खाए बर मिले जरूर आम गा। आइए खुशी रह बहिनी सरस्वती, आइए खुशी रह बहिनी सीता। पाँव परत हँव दीदी। आइए खुशी रह बहिनी गीता। हेलो। सुनत हस सरस्वती? हाँ दीदी। तुमन सोचत हो या, आज अइसे बड़ दीदी ल का काम पड़े हे कि तीनों बहिनी संघरा बुलाय कहिके सोचत हो ना? अइसे तो रेस बात दीदी, ये दे तीनों बहिनी बने घरे निकले त दीदी को सोचत हन, आज शांति दीदी ल का काम पड़ गे, फोन करके बुला के दे, जल्दी जल्दी आ हनिया। सुनत हस सरस्वती? हाँ दीदी। तुमन तो जानतेच हो बहिनी, ये घर में मैं गजब दिन होगे बइठे हों तेला यार। वो तो सिरतोन बात या। अब ना, हाँ। ये घर ला छोड़ के मैं नया घर बसाए बर जात हों सरस्वती। भाई, नया घर बसाए बर जात हो? हाँ यार। भाटो घला आय हो दीदी, कहाँ या? आई तुँहर भाटो से मिलहूँ या। ये तो नवा नवा भाटो मिला दीदी, त नी मिलबो या। सही बात हे बहिनी हो। हाँ। सारी अउ भाटो के बड़ मया के कथे यार। ये अदर भाई। जा तुमन मिल के आ जाव। हाँ। वो बंगाली पहिरे हे ना, हाँ। उही ल तुमन भाटो कहू। ये दाई, वाह, हमार भाटो बंगाली पहिन के आय कथे, वो बड़ सुंदर दिखत होही। अउ एक झन अउ हे ना पठवा कन, हाँ। तेला समधी कहू। ये दाई, हमार समधी महाराज घला का आय? आई ओकर छोटे भाई तुँहर समधी नी लगे? अरे यार, टूरी मन ला बलाथों। आई ये सीता, गीता। आई काय दीदी? अच्छा ना गो, हमर नवा भाटो आय त ओकर संग मिल के आबो या। आई, का? हमर नवा भाटो आय या? का या, उन का पहिन के आय, बता चला। आई का पहिने हे? बंगाली या कोट पहिन के आय, बहिनी बड़ सुंदर। आई, हमर नवा भाटो ह बंगाली या कोट पहिन के आय हे। हाँ। आई त वइसन में हमर भाटो बने जवान होही का? आई बने जवान दिखत हे। अउ ओकर संग में एक झन अउ आय कथे गो। आई, अउ कोन आहे त? आई हमर समधी महाराज आही ना। आई, हमर समधी आहे। त? आई चल ना त या कतिक तने देख लेबो। चल ना ये टूरी के ले कोई देख। हाँ। पाँव परत हों भाटो। आई पाँव परत समधी महाराज। खुशी रहो, आनंद रहो। पाँव परत हों समधी महाराज। I love you समधी। आई ये दीदी। हाँ सरस्वती। आई हमला तीनों बहिनी ला भाटो ना बने पसंद आइस या। अई, ये तो मोला पसंद आगे ना। हाँ दीदी। अई, ये महू ला पसंद आगे। अई, हमर भाई मंदवाहा ल घलो पसंद आगे। अई, ले बनेच के बात या। आई, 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 कैसे करते हैं? ये धर के उठा, नहीं पट ले गिर जाही वो। ये काबर इतने करत हो बस जा। एकर गोड़ ला खूंद ऐसे रच रच टूट जाए। अरे तो दिमाग पी के मारा दिन मारा दिन तो। मोर गोड़ गंवा गे रहिस। वाह, गोड़ गंवा गे तोर। ए, दीदी। हाँ? हो गे तैयारी दीदी। मंगलू, ते ह बिदा के तैयारी, बिदा के तैयारी ल कर के कथस का? अउ मैं तोर स्थिति ला देखथों मंगलू। आज ये घर में दूनों झन भाई अउ बहिनी रहेन गा। हाँ, मैं बनी भूती कमा के लात रहेंव मंगलू। अउ तैं दारू ला पी के गली, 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 गली। मंगलू, अब तोर अंगना डेरोठी छोड़ के मैं पर दुआरी जात हूँ मोर भाई। आज के बाद तैं दारू पिए छोड़ दे। वाह दीदी वाह, आज के बाद दारू पिए ल छोड़े ल बोलत हे, हाँ? हाँ, का? अब ते जात हस तोर घर में। हाँ, मंगलू। दीदी, जे दिन तोर याद मोला सताही त कामे भुलाहूँ दीदी, दारू में। नहीं मोर भाई, नहीं गा। अब एक ठन सुरता ल मत भुलाबे मंगलू। बता दीदी। भादो के महीना में तीजा के तिहार आथे मंगलू। तैं मोला तीजा ले बर आ जा। मैं तीजा ले बर जरूर आहूँ दीदी, हाँ? हाँ गा। फेर एक ठन मोरो बात सुन दीदी। हाँ भाई। ये अपन घर जाके बात हूँ, ये भाई झन बुलाबे। नहीं बुलाओं गा। मैं कतरो दारू पीथों, चोरी करथों, लेकिन मोर कतेक मया करके रखे। हाँ, मोर भाई। आज मोर मयारू बहिनी, ते अपन घर जात हस, जाके भाई के सुरता ल रखे रहे दीदी, हाँ। नहीं बुलाओं गा। चल जा दीदी। हाँ गा। जा। मोर मयारू बहिनी, ये भाई के सुरता झन भुला। ए भाई के सुरता कभू झन भुलाबे। भाई के दीदी। हाँ, सरस्वती। ले दीदी, कल बिदा ल कर देथन, हमू मन ला घर जाए के या। हाँ, बहिनी। हाँ, सुनत हस दीदी? हाँ, यार। मोर एक ठन बात ल नाती गांठ बांध के धर ले बहिनी। हाँ, सरस्वती। अइसे तो तोला मइके में बइठे भले दिन होगे दीदी, लेकिन जे भांटो करा भी बना के जात हस ना दीदी, उहाँ ले मरे निकलबे मगर। वाह सरस्वती, आज मोर ले छोटे होके मोला ज्ञान के रास्ता बतात हस बहिनी। ठीक हे यार, जे घर में जात हों ना, उहाँ ले मरे निकले लगे दे। निकला सरस्वती। खुशी रह बहिनी सरस्वती। पाँव परत हँव दीदी। खुशी रह बहिनी सीता। खुशी रह बहिनी गीता। चलो हेमा भाई, चलबो का? ले, सही जावत हे ना? कहाँ जात हस गा? कहाँ? त कइसे तुँहर गाँव में रहे रबो? रहे ला नइ कहँव भांटो। हाँ? जाए बर जात हस। त का होगे? फेर संग छोड़ौनी छोड़ के जाबे कथों गा। अच्छा, संग छुटौनी। तागा। तागा। के झन हव सारी वो? आई एक, दू अउ तीन झन गा। तीन झन हव ना? तागा। पइसा त मैं नइ धरे हों त। वाह, कंजूस बता के नइ धरबे सही। मोर भाई ले धरा दे हों। आई तोर भाई धरे हे? हाँ, हाँ। आई ये सीता। काय हो? ई का ले जाओ। सामान धरे कथे जान मोर भाई डहा जाओ। आई ये समधी। का होगे? कहाँ जात हस जी? अब त तुँहर घर रहे रबो का, घर जात हन भाई। हाँ, अब हमर दीदी लेगत हस, तहन तोर गहरा मिट्टा गे का? त का? संग सड़ौली निकल दी। संग सड़ौली देन पड़ी। कैसे उल्टा उल्टा गोठियाथे मन गा? तुम्हर बहिनी के संग ला तुमन छोड़त हो, त तुमन पैसा देहू मोला तुमन। दे देबे। हाँ। हमन छोड़त हन ते भौजी बर लेगत हन। लेगत हूँ भाई मैं, हाँ। त हमन छोड़त हन ते तोर छोड़ात हन। पैसा देच ले पड़ही। हाँ, त कैसे नहीं देबे? ए समधिन हो। 420। ये ताई, 420 का देता है भाई, नहीं थारिया। ये ता, तोला ना वो। ओ 420 दियो कहाथे, वो तो गट्ठी धरा दिस हमला या। आई देखा। ये दे। ये दई, ये त बड़ा कन दिखथे या। अरे चल, हमला दे दई, हम धर आई त तोला दे त तीछा धरबे ना या। त या। हम त जानत हन। आई काला। काला कहाथस? हाँ? वो पैसा बड़ा कन हावे। हाँ। अउ एला 420 किस हे? का? 420 एला नी कहा या। त या। 420 तोला किस। आई रंग रंग के गोठियाथे ये बठवा, हाँ? कैसे? त मुहिच ल केहे जानबे। आई, त तहूँ किथस। आई सुन, आई सुन समधी महाराज। ले सुना, का होगे? हमर बहिनी मन का कहत रहा या? का कहत रहिसे? कैसे दीदी, चारों बहिनी मन एक बरोबर दिखथन हमन, हाँ? तुम चारों बहिनी एक बरोबर थव, मैं जानतेच हूँ। हवन नहीं? हाँ। अब ये दे हमर भांटो करा हमरे साइड में आ गया। भैया घला तुहरेच बराबर हे। ये नहीं। अब एक झन दीदी हो, नोहरा चश्मिश ओकर भाई हे। ते कैसे यार पुटना कैसे? अच्छा, मतलब तोर बहिनी मन मोला छेड़त हे। हाँ, हमन हा। देखो भैया हो, देखो दीदी हो, ये समधिन मन मोर हाइट ले तौलत, मोर हाइट ला, लेकिन मोर पावर ला देखे नहीं हे मन। ये दाई कैसन तोर पावर हे? बने कान खोल के सुन समधिन। हाँ, ले सुना तो। तो मन बने कान खोल के सुनो। सुना ना। भले हाइट कम हे, भले मोर हाइट कम हे, हाँ। लेकिन फाइट कम नहीं। जाने? बड़े प्यार से गोठवा ले बठवा नहीं तो। सुन ना। हाँ। आई हंस गोठियाली गा। अच्छा। आना बोल बताली ना। ए समधी। का होगे? आई हंस गोठियाली गा। अच्छा। आना बोल बताली ना। ए समधी। ये बेटी चंदा। बाबूजी, आ गेस बाबूजी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हँव कका। खुशी रह चंदा। ये दे बेटी चंदा। हाँ बाबूजी। अरे ते हा माँ ला दे बाबूजी, माँ ला दे कहिके जिद करेस बेटी चंदा। हाँ बाबूजी। जा बेटी, सुग्घर अकन लोटा में पानी पकड़ ले बेटी चंदा। अउ ये दुवारी में खड़े तोर महतारी, सुग्घर पानी देबे अउ सुग्घर अकन पाँव पलेगी पर के भीतरी डहा बला लेबे नोनी। हाँ बाबूजी। ले सरपंच भैया, मैं घर जात हूँ जी, मोला घर नहीं निकले, वहाँ 2 महीना हो गए जी। बाप रे। माँ गोड़ धो पानी, पाँव परत माँ। हाँ, खुशी रह बेटी चंदा, खुशी रह या। चल माँ घर डहन। अरे भाई, अरे 2 महीना होगे कहात हस घर ले निकले, त आज भर के बैरी के रात ला काट ले जी। ले भैया। काली ले बिहने चाय नाश्ता करके निकल जाबे भाई। ले भैया, कब तक ते रुक जात हूँ जी। अरे चल ठीक है भाई, ते रुक जा। हाँ भैया। ये बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। ये दे रे, अभी पंचायत ले मोर कर फोन आय रिहिस बेटी चंदा। सचिव महोदय फोन लगाय रिहिस हे, कहत रिहिस हे कि ए सरपंच भाई, आज तोला मंत्रालय जाना पड़ही करके नोनी। बाबूजी, कइसे गोठियाथस बाबूजी? अभी ते घर में ते मोर माँ ला हस बाबूजी, ओला छोड़ के मैं मंत्रालय जाहूँ बेटी कथस। बाबूजी, 2-4 दिन रुक जाना, ओकर बाद में मंत्रालय चल देबे बाबूजी। वाह बेटी चंदा, अरे ते तो पंचायत के काम ला जानत हस बेटी, आज मैं ह पंचायत के काम ला नहीं करूँ ना, ते आम जनता मन ह का बोलही बेटी चंदा। अरे देख तो गा हमर गांव के सरपंच ला गा, यहाँ दे नवा नेवन्नी ला हे अउ रात दिन घर में खुसरे हे करके बोलही बेटी। उही पाय के सोचत रहेंव बेटी कि पहिली आम जनता के काम ला कर देथों, तहान ये उठई बैठई कहाँ गे हे बेटी चंदा? वो सब बात तो सही है बाबूजी, फेर एक ठन अउ बात रहिस बाबूजी। का बात है बेटी? बाबूजी, आज तक के घर में बाप अउ बेटी रहत रहेन, मोर मन के बात ला मैं तोला बतात रहे हूँ, अउ तोर मन के बात ला ते मोला बतात रहे बाबूजी। बाबूजी, अब ते घर के देख रेख करइया, ये घर के संभलइया मोर माँ आगे बाबूजी। जेन बात ला ते अपन बेटी समझात हस ना, उही बात ला जाके ते मोर माँ ला घला बता देते बाबूजी। वाह बेटी चंदा, आज ते कितना सज्ञान हो गेस रे। आज सुग्घर अकन बात ला बोलत हस कि बाबूजी, अरे जेन बात मोला समझात हस ना बाबूजी, वही बात मोर महतारी ल घलो समझा दे कहिके। हाँ बाबूजी। सही बात हे बेटी, मैं आज तोर महतारी ल घलो यही बात ला समझा देथों रे। हाँ बाबूजी। सुना तो चंदा के माँ। हाँ जी। आज तो मैं ये गांव के सरपंच होने के नाते आज मैं मंत्रालय रायपुर शहर जात हों चंदा के माँ। चंदा के बाबू, तुमन कथो जी, ये गांव के सरपंच होने से कहिके, ये तो बड़ा खुशी के बात हे चंदा के बाबू। लेकिन हम कथो जी, आज पंचायत के काम लेकर मंत्रालय रायपुर जात हन कथो चंदा के बाबू। चंदा के बाबू, आज तुमन मोला अपन अंगना डेरौठी में लाके खड़े करे हो जी। ना तो मोर मुंह के लाली, ना हाथ के मेहंदी, ना पैर के रंग निकलिस। अब तुमन मोला छोड़ के जाबो कथो ना, तुम्हर बिना मोला सुन्ना सुन्ना लगे चंदा के बाबू। ये का बोलत हो चंदा के माँ? हाँ जी। अरे आ तो सुग्घर मोर अंगना में, मोर घर मा मोर चंदा बेटी हावे। आज मोर चंदा बेटी ला सुग्घर माँ के ममता देहूँ, अरे माँ के प्यार देहूँ, माँ के दुलार देहूँ, त तुमला कइसे सुन्ना सुन्ना लगही चंदा के माँ? चंदा के बाबू, उही चंदा बेटी के तो मया दुलार दे खातिर मोर घर में मोला लाए हो जी। वो बात के मोला चिंता फिकर नहीं हे चंदा के बाबू, लेकिन तुमन रायपुर जाए बर जात हो ना, ये शांति के मया ला मत भुलाओ चंदा के बाबू। अरे नहीं भुलाओं चंदा के माँ, नहीं भुलाओं। नहीं भुलाओ ना। अरे नहीं भुलाओं जी। ऐ सुना तो चंदा के बाबू। का होगे? बढ़िया के कैसे? मया ला तेरा। अरे नहीं भुलाओं, नहीं भुलाओं। अच्छा। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला तोर राजा। जात हों बेटी चंदा। हाँ बाबूजी। चंदा के बाबू टाटा। टाटा। माँ, ए माँ। हाँ बेटी। सुनत हस माँ, आज ए घर में हस ना, आज ए घर घर नहीं, आज ए घर एक मंदिर बरोबर लगत हे माँ। सुनत हस बेटी चंदा। हाँ माँ। ये तो हमरे घर के बात नहीं हे, दुनिया के नियम हे बेटी चंदा। हाँ माँ। जे घर में नारी नहीं रहे ना बेटी, हाँ। वो घर तो घर का शमशान घाट के बरोबर लगथे बेटी चंदा। हाँ माँ। अउ जे घर में नारी हे ना बेटी, वो घर तो घर का एक बगिया के समान लगथे। सुनत हस माँ, आज मोर मन में एक ठन इच्छा हे, ओ इच्छा ला ते पूरा करबे का माँ? बेटी चंदा। हाँ माँ। तैं कथस या, मोर मन में एक ठन इच्छा हे माँ, ओला पूरा करबे का माँ, अइसे कहि कथस या। हाँ माँ। अइसे तोर मन में का इच्छा रखेस बेटी? हाँ, मोर जनम देवइया महतारी के गहना जेवर हवे ना, ओ गहना जेवर ला तोला पहिरा के मैं पुत्री बरोबर समरहूँ कहत रहेंव माँ। बेटी चंदा। हाँ माँ। तैं कथस या, मोर माँ के गहना हवे माँ, ओला तोला पहिरा के पुत्री बरोबर समरहूँ कहिके कथस बेटी। हाँ माँ। नहीं बेटी चंदा, तोर महतारी के गहना ला ते पहिर ले मोर बेटी। काबर या, काली परन दिन न बेटी, तैं पर दुआरी जाए के रही बेटी चंदा। माँ, अगर मोला कोई चीज के जरूरत होही ना, मोर बाबूजी ला कहूँ, ओ तो मोर बर पूरा बाजार ले ले दिही माँ। फेर ओ गहना ला पहिन ले, अगर ओ गहना नहीं पहिनबे ना माँ, त मोर दिल के इच्छा टूट जाही माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज ए घर में ना बेटी, तोर बाबूजी ह तोला मया दुलार दे बर मोला लाए हे बेटी। हाँ माँ। अउ तैं कथस या, मोर माँ के गहना ला नहीं पहिरबे ना माँ, मोर दिल के इच्छा टूट जाही कहिके कथस बेटी चंदा। हाँ माँ। बेटी, अगर तोर महतारी के गहना मोला प्यार से पहिराना चाहत हस ना, ला के मोला पहिरा ले बेटी चंदा। हाँ माँ। खुशी रह बेटी चंदा, खुशी रह यार। बेटी चंदा। हाँ माँ। आज तो तोर जनम देवइया महतारी गहना जेवर ला पहिरा के मोला पुत्री बरोबर सम्हरात हस बेटी चंदा। हाँ माँ। लेकिन एक ठन बात हे बेटी। का बात हे माँ? आज जितना गहना जेवर सोना चांदी ला पहिरा के मोला सजात हस बेटी चंदा। हाँ माँ। ये चीज के घर में शोभा पाए बर भी नहीं आय बेटी। माँ, अगर तोरो मन में कोई इच्छा होही ना, मोला बता दे माँ, मैं पूरा करे के जरूर कोशिश करहूँ माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज घर में आहों ना बेटी, ये सोना चांदी गहना जेवर महल अटारी ला देख के नहीं आहों बेटी चंदा। हाँ माँ। ये घर में मोला कोई चीज के लालच नहीं हे यार, कुछ नहीं रे मोर मयारू। अगर कहूँ डहर ले घूम फिर के आबे ना बेटी। हाँ माँ। ये एक बार दाई मोला मार। सुनत हस माँ? हाँ यार। आज मैं तोर आए के पहिली ना घर में खाना ला बना के रख डरे हूँ माँ। ओ खाना ला ना मैं तोर हाथ से खाहूँ माँ। बेटी चंदा। हाँ माँ। तैं कथस या, तोर आए के पहिली मैं खाना ला बना के रख डरे हूँ माँ। खाना ला तोर हाथ से खाहूँ माँ कहिके कथस बेटी। हाँ माँ। आज मैं हर बात में तैं माँ, माँ, माँ का कथस ना बेटी चंदा। हाँ। तैं तो अइसे लगथस मोर गोदी के बालक के समान। आज ये खाना ला बना हस ना बेटी। हाँ माँ। मोर गोदी में बैठार के तोला लोरी गा गा के, गीत गा गा के खाना खवाहूँ बेटी चंदा। वाह माँ। आ मोर गोदी में बैठ जा। सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। तैं तो मोर आँखी के तारा पुतरी बरोबर लगथस मोर मयारू। आज तक तोर जनम देवइया महतारी गोदी में बैठ के खाना ला नहीं खास बेटी। नहीं खाएँव माँ। आज ये महतारी गोदी में बैठ के खाना ला खा ले बेटी चंदा। चंदा। आ बेटी आ, आ बेटी आ, ओरे माँ, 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 माँ। बेटी, हाँ, माँ। मोर से का भूल होगे बेटी चंदा? तोर से कहीं भूल नहीं होए माँ। तैं जइसे अपन गोदी में बैठार के मोला खाना ला खवाए माँ, मोला मोर माँ के याद आवत हे माँ। बेटी। हाँ माँ। आज तोर महतारी के सुरता ल करके रोत हस बेटी। हाँ माँ। चंदा। हाँ। आज के बाद ना तोर जनम देवइया महतारी ला। वाह, वाह, वाह। ये दुनिया में अइसन कोन अभागिन बेटी होही माँ, जे अपन जनम देवइया माँ ला भुला जाही माँ। नहीं माँ, मैं माँ ला नहीं भूल सकों माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज जे महतारी के मया दुलार पाए बर गली गली रोत हस, तड़फत हस बेटी चंदा। हाँ माँ। आज तोर जनम देवइया महतारी के जगह में बेटी, तोर घर में मया दुलार दे बर मया। माँ, तैं सही कहे माँ। महतारी के जगह में तोला मया दुलार दे बर आहूँ बेटी कथस माँ। माँ, ये चंदा बर, ये माँ के कभू कम तो नहीं होही ना माँ। बेटी चंदा, तैं तो मया दुलार के बात ल करथस रे मोर मयारू। अगर तोर पाँव में कांटा गड़ जाही ना बेटी, मैं वोला दांत में खींच लेगा। वाह, वाह। माँ, माँ। मत रो मोर बेटी। माँ। मत रो बेटी चंदा। बेटी। हाँ, माँ। आज तोर मन में कहीं इच्छा रखे सिया। माँ, तैं इच्छा के बात ला पूछथस ना माँ, अब्बड़ दिन होगे माँ, मैं मोर माँ प्रसाद गंगा जल के बइठे ल नइ गे हों माँ। आज तैं घर के देख रेख करइया तैं आ गेस माँ, तब मैं सोचत रहेंव, मैं मोर माँ प्रसाद गले बइठ के आ जाओं का कहिके माँ। वाह बेटी चंदा, आज ही मैं आज घर में तैं एक अकेली रहेस बेटी चंदा। हाँ माँ। संगी जहुरिया का होथे, गंगा जल महाप्रसाद का होथे, ओला नहीं जाने बेटी। नहीं जाने। जा बेटी, आज घर में तोर महतारी आ गे हो या, जा, तोर गंगा जल महाप्रसाद घले बइठ के आ जा बेटी चंदा। हाँ माँ, मैं जात हूँ माँ। जा बेटी, खुशी रह बेटी चंदा, खुशी रह या बेटी चंदा। हाँ माँ। आज तो तैं कोयली जैसे बोली बोल के ये महतारी के मन ला जीत डारे बेटी चंदा। का बोली बोले रे पिंजर के मैना। का बोली बोले जा बेटी, जा मोर मयारू, ये माँ ला मत भुलाबे बेटी। दीदी बलाय हे मोला तीजा ले बर। सुरता ल भुला डरे रहेंव। अउ सुरता भुलाय कारण ला का जानहू तुमन? ओला मैं जानथों। दीदी रहय तब सीसी रहय। दीदी चल दिस, सीसी चल दिस। दीदी के चले कमई तब मोर चले पियाई। जब के दीदी गे तब के मोला एक बूंद नी मिलत हे। चाउर सोड़े रिस वहू ल बेच डरेंव। लोटा थारी सोड़े रिस वहू बेच डरेंव। ए रामकुमार यादव नाती बूढ़ा 50 रुपया दे रिस वहू ल उड़का डरेंव। आज तो मोर ना दिमागे खराब हो गे हे। अब जात हों तीजा ले ला। भाटो देखे मोला पियत, इंतजाम कर दिही ते बन जही। अउ नी त अपन डहर ले एकाध कनी सोचे ल पड़ही। हाँ, धन्यवाद भाई, एकर तो अद्धी घला नी आही काते। चलो अब जात हों तीजा ले ला। भाटो ल पूछन नी पाहों तुंहर घर कते करा हे कहिके। अब ये करा देखथों ते कहाँ पोंडा च पोंडा दिखथे। अहं, मैं दुनिया भर खोजे ल नी जांव। ए करा ल चिल्लाहूं, आवाज ल सुनही, भांटो लेगे जरूर आही। ए भांटो! कोन अस बे? ते बे के का? हैं? अइसे बे भर मत बोल, मैं बता देत हूं। पिए नहीं हों ते करे। हाँ। भांटो! कोन अस रे? सियान हो गे, फेर अइसे मत बोलना। हैं? यहाँ का तरीका तुंहर गांव के? कोई बे कहाथो, कोई रे कहाथो। अइसे लगथे तुमन मोरो ले जादा गुंडा हो। खैर, कोई बात नहीं। दीदी ल चिल्ला। ए दीदी! चल दाई, अइसे लगथे कि मोर भाई मंगलू कहे रिहिस, दीदी, एक हफ्ता बाद शिव तीजा ले रहूं से कहिके। टूरा भुला गे रिहिस तेला जाके देख ले। आई मंगलू, आई आ गेस भाई, ये दे पानी, ले गोड़ धो ले मंगलू। विडान होबे ते आ गे। ए भांटो, अरे जल्दी आना। कस रे, एक लोटा पानी बनाने होते नहीं दिखत हे। जाति जान के, मुहाटी भांटो जान के, भांटो, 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 भांटो। त ते कते बेले आ गेस? आई, हमर मुहाटी दा पीछू डहर हे का? त मैं कहीं जानत नहीं कर मुहाटी पीछू डहर हे कहिके। मैं वहां दे डाल देखत हूँ। आई ले कोई बात नहीं, चल गोड़ ला। मैं कहीं नहीं खूंदे हूँ, देख, ये देख। अरे पागल, हमर घर सगा आए हे, ते कहीं खुंद के आए, कहीं पानी नहीं देहूं भाई। सुनत हस मंगलू, ये हमर नारी मन के धरम हे गा। कोई सगा सोदर आथे ना, तेला एक लोटा पानी दे के भाई, चल गोड़ ला। ये तुहर नारी मन के धरम। हाँ, काय? अउ नरवा मन के? आई चल धो ना भाई। धो ना भाई। एक तो मैं जिंदगी में गोड़ नहीं धो। अउ इकर का होते गोड़ धो ले, गोड़ धो ले। गोड़ ला तो धोबे नहीं करों। आज कोई गोड़ धोए मोर आदत बिगड़ जाही, त काली कोन पानी भरही? तेकर सेती, हाँ, एक जगह दिखत हे, एदे करा चतरा गे, थोप देहूं त जागही। एदे, एको दिन अउ आहूं तेकर बर रखे रह। आई मंगलू। कैसे हो गे? ते हमर घर सगा आत का? त तोला कैसन अस लगत हूँ? अमल तीजा ले घलो का होबे ना? त ते तो के रे का हो? अबे, अबे। कस रे? ते हमर घर सगा आत, मोर तीजा ले आत, त पाँव ला नहीं परस रे। ई चुपा के मैं नहीं आत रहे हूँ। मोला ना झउहा भर गोबर ला फेंके कबे त नहीं जियाने। फेर ये भर मोला सुहायच नहीं। ये तीजा ले ला हे मोर छोटे भाई। कस रे, मोर तोर जगह म ना, मोर ले बड़े रहतेस ना, त मोर भैया मोर तीजा ला के एक लोटा पानी ल मड़ाते, घोला नहीं के पाल पाते। ते मोर ले छोटे चल पर रे। जरूरी हे। मंगलू, ये दुनिया के कहावत हे भाई, मइके के करिया कुकुर नोहर होथे कथे का? हाँ, मैं करिया कुकुर नो हों, कबरा कुकुर हों। अरे पगला, ये हमर नारी मन बर ना, मइके कोई भी चीज ला देखबे ना, मन ह खुश हो जाथे गा। त ते मोर भाई ह चल पर। ले वो कथस ते। त तोर मुंह टूट गे, खुशी रखे म। त ले कथस ते कहीं पाँव परथस, त ले कथस ते तहूँ खुशी रह। कस रे, पाँव परल भुला गे ते भुला गे, ये का बोझा तेल मड़ा से न मोल धर। तोर बर रोटी। काय? रोटी वा। ई ला कथे भाई अउ बहिनी के मया गा। मोर मया मोर भाई बिक्कट कर रोटी रांध के लाहे वो। अब्बड़ अकन लाहे भाई। हाँ, त वो अब्बड़ अकन नहीं हे वो। अच्छा गा? एके ठन हे। आहा, मोट के ठोके हूँ। आई? ले दे के मैं गोंजे हूँ। त ओइसन में का रोटी गा? डौका रोटी। मोर भाई ह गजब दिन में आथे मड़ई हाट डहन ले, त एक आध पाव जलेबी लाही कथों त। बनेच बने वो। आई मंगलू, तैं मोर बने बने पूछथस भाई। ये गाँव में आहों ना, मैं तो भी हाँ, खुश हस ना? आई मैं बिकट खुश हूँ मंगलू। त ओइसन में महूँ खुश हो गया। आई हो गए। त कैसे वो? काय गा? भांटो नहीं दिखे। आई, तोर भांटो के बारे में का बता मंगलू? तोर भांटो तो नहीं हे गा। आई, आई, आई। आई, का हो गया वो? आई, आई, आई। तेहा कैसे मर गे, कैसे मर गे? तेहा कैसे मर गे, कैसे मर गे भांटो? ये भांटो! तोला कैसे लागत रे? तेहा कैसे? ये भांटो, तेहा मरेस ते मोला नेवता काबर नी दे भांटो? तोला मैं ह ऐसे चपक चपक के माटी दे रतेंव भांटो। चुप जा। दुनिया ले बाहिर रोवत हे। चुप रे बेईमान। ये दीदी वो। हाँ? ते ये चूरी ला कब फोरबे दीदी? हाँ, मैं चूरी ला ये पाक नी फोरे हों। एकच कनी सरपंचिन दीदी घर चाय पिए बर गे रहेंव। त दीदी बतात रहिसे। दीदी बहिनी, गांव में कहीं काम होथे ना, त हमर गांव के मने तरिया घटोना फोरथे कहिके। त मैं सोचेंव, मोर एक्के झन एकलौता भाई हे, अउ अतिक कीमत के चूड़ी पहिरे हंव, तरिया घटोना म काबर फोरहूं? मोर भाई एकलौता हे, तहन ओकर मुड़ी म खटिया रेंगत हे। त तुंहर घराना में अइसने मुड़ीच में कुचरत होही दीदी। चुप रह, पागल। तोर भाटो मरे नइ हे, तोर भाटो जियत हे। हाँ? पाँव परत हंव भाटो। ओ पइत तो सेखुड़ी रहिसे, अभी कइसे अब्बड़ मोटा गे दीदी। अरे बेईमान, वो तोर भाटो ना, तोर समधी हे। अरे हो का वो? त भाटो ल जियत हे के वो? त? त ते काबर नइ हे कते त वो? अरे पगला, घर में नइ हे त नइ हे केहेंव। कहाँ के भोरहा भोरहा म रोवा दे। सफा बोहा गे, बाँचे तेला फेंक के आत हंव मैं ह। अब कहाँ गे हे? आई, तोर भाटो ना रायपुर गे हे गा। काबर वो? आई, तोर भाटो के बारे में ते कहीं नइ जानत होबे। रोग हो गे हे। तो मरहूं तो मरी जाबे। अरे पागल, तोर भाटो मरे नइ हे, रोग पियाद नइ होय, बताओ, बताओ। तोर भाटो ना, तोर भाटो ते गांव के सरपंच हे गा। अरे। तोर भाटो हे गांव सरपंच। अब ये गांव भर के मन ना, मोला तो सरपंच के। अब मैं तुंहर चपरासी रहूं। चेत जाबे, रंग रंग के गोठियाथे। त बिहने खोत ले आही। आई मंगलू, तोर भाटो मोला बताइस हे गा, पंचायत के काम में हो सकथे ते 1 घंटा 1 दिन, नहीं ते महीना 15 दिन लागही कहत रहिस गा। भाई गे नहीं मिले, एको बूंद नहीं मिले। हाँ। त भांची त वो? आई मंगलू, मोर बेटी के सुरता करवा देस मंगलू, मोर छाती फूल गे मंगलू। पथरा होही चपक। तार कइसे होही? ओ सखी। तार पट ले मर जा का? अरे पागल, आई वइसन म नइ फूले मंगलू। हाँ। बताओ, मोर बेटी ना, मोर पे अब्बड़ मया करथे मंगलू। हर बात में ना भाई, माँ, माँ, माँ। हाँ वो। अब अइसे मुहाटी में खड़े रहूं ना मंगलू, तहन कहूं डहान ले अपन घूम फिर के ही ना, हाँ। तहन मोला देखही तहन हे गा, एकदम गिद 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 भागत आथे। अब मम्मी पोटारथे मंगलू। अइसने, अइसने। अब पोटारे के बाद ना गा, मोला प्यार से चुम्मा। मैं बने बात बतावत होही का तू? चुम्मू। पूरा थूकल कर दिस। अब गुड़ाखू घसे काते। बने धोए नहीं हे। त तोला चुमथे त चुमथे त ते मोला वा। अरे मंगलू, ये दुनिया में हमर कोन हे गा? भाई अउ बहिनी ते पाक मया भांटा धर तो बोला। मैं अउ आथे का कहत रही हूँ। कहाँ गे अउ? आई, मोर बेटी ल पूछत मंगलू। मोर बेटी ना गा, एकदम भक्ति हे, पुजारी हे, मंदिर हे मंगलू। अरे, या तुम्हर घर पूजा पाठ वाले वो? आई देख ले मंगलू, हमर घर एकदम मंदिर बरोबर, एकदम स्वर्ग बरोबर लगत हे ना। तभे तो तुंहर मुहाटी में एकेच कनी चढ़े आयो थतिक जान। हाय। मोला दबायस, दबायस। मैं कथों इकर घर मसनहा हे का रे? बेईमान नहीं तो, हमर घर मसनहा वसनहा नहीं हन। देख ले हमर घर एकदम ना पूजा पाठ वाले आदमी हन गा। अब वहाँ दे, ये काय वो वहाँ दे? आई, ये माता जी के मंदिर हे गा। ये का माता हे वो? माता दुर्गा। हैं? दुर्गा। हैं? अरे बड़ चंदा हस रे। माता शेरा वाली। बड़े बताथों ता, ये कहीं दुनिया भर लमात हस। हाँ, एके झन थके मत कथों। नवरात्रि माथे ते। ले आ, आय। नवरात्रि माथे अइसन वाले, नौ हाथ वाले। तुम्हर घर आ जाथे हो। त ओकरे त मंदिर हे गा। हाँ, हाँ, आत हे कनी। अरे रे रे रे। आई, कइसे आ गए रे? पाँव परे जात रहे, धोखा हो जाए रहती। आई, कइसे रे? आज नहाए नहीं हों। चुप रह! बेईमान नहीं तो, नहाना खोना माता जी के मंदिर में। चल बे नहा। कोई जरूरत नहीं हे नी परना। पर तोला कहि देंव ना, बिना नहाए खोरे बिना ना हम मन पूजा पाठ नइ करन। कोई जरूरत नहीं, चले भाग। आहो, आ गे हों दुरिहा ल तहूँ वो। दुरिहा ल दर्शन करबे, त एक काम कर, मुहाटी म जा अउ प्रणाम माता जी अइसे कहिके कह। प्रणाम। अइसन मत खड़होर। अले प्रणाम माता जी। कते दुनिया हे एला अगरबत्ती खोंचे के बना होही कथे। अरे एला बने फोरतीन अउ खातीन, एमन ला नी उसरे त मैं फोरथूं। मारहूं त मरिच जाबे, तोर प्राण छूट जाही। कइसे करथस रे? फोरहूं। कइसे करबे? खाहूं। रोज के भरत हे ध्यान खबड़ा। देवी देवता के खाज भरे बा। ए नरियर ला ना मंगड़ू, जे दिन के गांव वाले मन रामायण पूजा पाठ होय, ते दिन के मड़ा हे नरियर ला। अब काली ठंडा करही त भर चल रखे ला, रख। सर जाही वो। त चुपचाप मड़ा कहि दे, चल मड़ा। नी सरे वो। बड़ा कंजूसी कर घर हे। ओ नरियर ला मड़ा पांव पर। कइसे कहे? नरियर ला मड़ा पांव पर। धर। ले। बाप रे। कस रे कुटेलहा, जब तीजा ले ला हस त पांव पर, पांव पर के होता पांव पर हस। अब माता जी ने मार पांव लागे पर। त तें के का वो नरियर ला मड़ा अउ पांव पर। ते सुध बा नरियर उठा मा पांव पर माता जी के। अउ पर ना छी। मैं कहाँ कहाँ लाए हूँ, कर घर पांव पर एक मारे कनिहा पिरा गे रे, दिमाग खराब हो गे। ले तोरो मन माड़िस होही ते। अच्छा, मैं अब काकरो पांव नी परत बइठों मैं। मत पर, कोई जरूरत नहीं तोर पांव परे में। हम पांव नहीं पड़ता। हाँ, हमारा दिमाग खराब होता है। ते जतिक के निया, ततिक के मोर हा ना कान कटे, का बात हे बता चल रे। हाँ, अब भांची हे कहाँ के हे कथों? आई, मोर बेटी ल पूछत मंगलू, बताओ ना, मंदिर गिसे, अउ किहिस माँ, उही डहर ले मोर गंगा जल महाप्रसाद मन अब्बड़ बइठे ल बलाथे माँ, त जहूँ का किहिस त भेज परे हूँ का? वहू नहीं आए वो। आई, गजब दिन में गए हे अपन महाप्रसाद का, कोन जानी ओकर कोई भरोसा नहीं हे गा। काकर मुख ला देख के आए हों रे, इकर घर मोर जुगाड़े नहीं होय काते। हाँ, बाकी मौका बनाहूं त बन घला जही। भांची नहीं हे न भांटो नहीं हे, एके झन ये अब्बड़ मटकत हे। हाँ। ए, दीदी वो। आय। वहां ते तुम्हर घर में भांटो नहीं हे न भांची नहीं हे, त मोला त मुश्किल हो जइता वो। आई, कइसे भाई? मैं बड़े बड़े जान काम कर रहे हूँ वो। आई, का काम का? ते आए तहाने तीन ठन छेरी ले हूँ। आई, आई, तीन ठन छेरी ले हस भाई। बता। ये बढ़िया बात हे दादा। अब आई, ये घर ले वो, खिलावन घर ले। हाँ। त अब पइसा तंगात हे, पिए बर नहीं हे कहिके बहू हा। आई, त कहने का मतलब पइसा कहीं खान। अच्छा, मैं समझ गेंव, मुड़ी खजवात हस डर्राती डर्राती तेरे। ते हम तीजा ले ला हस अउ छेरी के पइसा पटाए बर पइसा मांगे ला। एक ठन होरी घा के। आई वा, चार ठन हो गे त। त कतिक पइसा लगही रे? 20,000 तो लगही वो। मंगलू, भाई अउ बहिनी का, तोर बिपत में मैं काम नइ आहूं, मोर बिपत में तें काम नइ आबे, कइसे बनही भाई? लेकिन एक ठन बात हे मंगलू, हमर घर के सियानी ना, हमर घर सरपंच तोर भांटो करथे गा। मंगलू, ये घर में तोर भांटो नहीं हे, ना ये घर में तोर भांची नहीं हे, अउ तें तो 20,000 कथस मंगलू, तोर भांटो बिना, तोर भांची बिना ना, ये घर में 20 रुपया नहीं देवय। कोई उपाय ह नी बनत हे का रे? रहा ले ले बाकी भाई, भाई के हो दीदी। हाय। मैं तोरे सियानी होई कहत रहे हूँ। आई, हमर घर सरपंच ह करथे सियानी ला। तार वइसन पइसा कौड़ी ले गई त। हाय। भलके मैं ह घर जाते हूँ वो। घर जाबे? हाँ। हाँ। अरे, तोर बारी कते डहन हे वो? आई, हमर बारी ह पीछू डहन। मैं निपट के आथों तहन जाहूँ। आई, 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 दादा, दादा, दादा। मंगलू, मैं सोचत रहे हूँ भाई, चाय ला बना रहते हूँ। आगी ह बरही ना गुंगवही तोर आँखी फूट जही। चाय बना रहते हूँ। ये का चाय ल बना रहे ते हूँ? कथे हूँ कथे। हाँ? त ये चाहा बनइया हे। अतिक जान हो गे, करीबन आधा घंटा आय, मोला बइठ तक नी कहत हे। हैं? खड़े खड़े निपटा डरिस, मोर कनिहा ल पिरवा डरिस। अभी बारी जाहूं कहत हंव त चाय बनाते हूँ। हाँ, ये चाहा बनइया हे। वाह, वो मोर बड़े बहिनी। हाँ? अउ कतना मटकत हे। मोला मैं पूछे उनकर घर आके, बनेच बने वो दीदी। हरे, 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 मैं सरपंच रे, मोर घर सरपंच रे। वाह, अब मोला पूछिस हे, ते कइसे रथस भाई के पूछे, कोई गवाही हवो? खाथस कि नी खास, पीथस कि नी पियस? पूछिस एक भाखा। का, काबर पूछी जी? तोरे भौजी बने का? काबर पूछी तोर भौजी जी? हाँ, काबर तोर बड़े भाई सरपंच हे? हाँ? अउ वो चंद्राकर के बदली होगे का? हाँ? तब एला बइठारे हो। हाँ, यहू बोरही तान दूसरा ल खड़े करू। हाँ, हाँ, सरपंच हे, पहिरे आनी बानी के। हाँ, मोला देखावत हे। दीदी, मोला 20 रुपया नी देव किहिस। मंगलू वो आदमी नो हे जे 20 के जगह का निकालही तेला देख। तोर घर ला आज खोवार करके नहीं जाहूं ते मोरो नाम मंगलू नो हे। ए दीदी वो। आई, आई आगे भाई। हाव। आई, ऊंघात हस का, सुतबे का? हाव, दुनिया कुकरा बासत हे, त मैं सुत हूँ। आई, जठाथा त बने पूछथो रे। आ वो जाय बचाहूँ वो, फेर दूनों भाई बहिनी एक कने बइठ के अउ गोठियाते तहन। या, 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 या। मंगलू, गजब दिन में आज भाई, अब भाई अउ बहिनी का लम्बा। ए तोर पंखा ल बंद कर दो। मैं ह जाड़ में मर जाहूं। आई मंगलू, ये पंखा वाले बात नहीं हे भाई, ये घर के बारे में कहीं पूछथस ना, तार कैसे गाँव में दिमाग खराब होई तोला ना, वाह, पूछ, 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 पूछ करत हे, पूछ, आई मंगलू, ये गाँव में हाथ में बिकट हाँ, ते खुश हस। हाँ। अब मोला कइसे लगत हे, देखो कन पूछत हस। ये कइसे लगत हे भाई? मैं भांची ल देखहूं कहि के रेहे हंव, कतिक बने हो। आई मंगलू, मोर बेटी सरित ना, ये बस्ती नहीं हे मंगलू। कइसे रही वो? जइसने ओकर पापा, हाँ? तइसने ओकर मम्मी, तइसने ओकर मम्मा। त हमला जोड़त हस, ते काबर जोड़त हस रे बेईमान? त भाई बहिनी अन्नी हो। आई मंगलू, बता, मोर बेटी ना गा, एकदम पुत्री बरोबर, पुत्री बरोबर। अब होबे ते कुतरी बरोबर। मोर बेटी पुत्री बरोबर? होबे कुतरी बरोबर वो। हाँ, जाय अब नाचो कर। जा ना, मैं सरपंचिन रे, हमार घर के सरपंच रे। हई, कइसे भाई? कइसे भाई, कइसे भाई? हाँ हो, तब के सुनत हूँ, हाय मोर बेटी, हाय मोर बेटी। अब्बड़ मया करथे का? हाँ, अब्बड़ मया करथे, आखिर कोन हे? आई, सोचबे सौत बेटी हे। हाँ, सोचबे वाले आवे। हाँ, हाँ, ले रे हमर सौत बेटी ले। आवे, अब तोर बारे में सोच। आई, काला गा? काला गा? अभी तोर कोन में उमर होही? आई, सोचबे त अभी उमर कहींच नी होय, मान के चल। कहींच नी होय। भगवान देल धरी तभी 20-25 झन ही। त दसक झन ल मैं लेग जाहूं। अब कोई मोर भांची भांचा आही तब वो कतिक मया करथे कहा त ते का सोचही दीदी वो? आई, का कही भाई? कहाँ, कहाँ ले लल्लाय? एकर की त मोर बांटा के खवई आगे कही दीदी। आई? अउ कोई मोर भांचा ला धरा देबे अउ नहाय ला कोई तरिया वरिया ढाके। हाँ? अब बिन के मौका हे कही दीदी। अउ ओकर नरी ला धर के वो। आई। वाह रे मोर अक्कल वाले भाई। कहाँ कहाँ मौसी दाई ला हे कही, मोर बांटा के खवैया ला हे कही, अब मोर बाल बच्चा जाही ना, तेल धर के नहाए बर चल दूं तहाने। नहाए बर चल दूं तहाने, ओ धर के। काकर लात हे, काकर लात हे रे? वाह! वाह रे पापी! ते मोर घर तीजा रे बर रिया हस। मोर बेटी के चारियो निंदा गोटे बा दुश्मन। वाह वो दीदी, मैं काय परत हे कहत हूँ ती हरे। मैं तोला बने खही कमाई का कतेक बड़े बात ला बतात हों ते दुश्मन समझ। अरे पापी, ते मोर घर तीजा ले बर रिया हस, मोर सती सावित्री बेटी के चारियो। त मैं दुश्मन हावत हावत त रोटी घला हे। जा, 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 जा। तो रोटी भर में खा लेबे, मर जाबे। अरे हाव, तोर बर लाए नहीं रहे हों, लालच में मांगे दे हों। जा, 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 खा ले भाई। अरे हाव, हमला महीना दिन पूरे। जा, जा, जा। हाँ। जा रे, तोर खटिया रेंगे ता। तोर जठना रेंगे। मोला फुट्टे आँखी में तो देखे नहीं भारे। त तोला कोन बने आँखी में देखी? जा, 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 जा। कहाँ रे सेपका नाक के? तोला तो उल्ही नाक के। जा, जा, जा। कहाँ रेस रे? देवार बोक के गोटारन बोक के गोटारा। गोटारन आँखी के? ए, कोन ला गोटारन आँखी के, हैं? तोला क्या और पोटर्रा? पोटर्रा भर मत का मोर, देख मोर पानी चढ़त हे। हाँ, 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 रे पोटर्रा। ए, मोर पानी चढ़ गे। अच्छा के? मोर बानी। अरे तोर असन बानी वाले मैं 50 देखे रे। 50 देखे हबे, लेकिन मोर जैसे नहीं देखे हस। हाँ? आज पहली बार तोर घर में आ हों। हाँ? जिंदगी में नहीं आ। हाँ, जिंदगी में बता, बता। मर जाहूँ तले नहीं आ। तो लेके गड़िया ही सियार में। अरे गड़िया दे रही तिहल निकल के नहीं। फिर अब मोर बानी देख, ए घर में मैं थूक के जाऊं, थूक के। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह रे, वाह रे, बानी वाले। जा, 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 दोगला। मोर एकलौता भाई एक आदमी दुश्मन। मोर ये पट पट ले मार के रोक है। एकर रई आ गे हे हमरे। कोन ला मार के कहे? ते मार के बोल दिया। अरे ते मर जाते। तोर दाई मर जाए। कथरे रोगहा? तोर दाई मोर दाई कोन हे रे? कोन पहिला आते? मैं हरों, मैं बड़े हूँ। हाँ, का कथस? मैं दाई कथों। हम मम्मी कहते हैं। हाँ, अब एक झन ला कहाँ रायपुर के, रायपुर? वो विडा रे लमगोड़ी, सुसमुही, नकली, बहरूपिया, किन्नर, ए, रोगहा। टोनही। कोन ला खात हो रोगहा? मोला। हाँ, मैं का जानव वो? तुम्हर गांव में आके टोनही सीखे कही। हाँ, कत्ते सीखो हो कथों मैं। ये दे अभी ओकर तीर में बैठे रहे हो कि नहीं बैठे रहे हो? बैठे रहे के काबर नहीं बोलत हो? हाँ, तो ओकरे लाइक होत हस। हाँ, ये दे करल कोच के। देख ले नहीं ते एकरा डिपरा खोथरा होवत हे। अब एक झन ल कहा, वो मंदिर गे के एक पूजा करे ल गे हे, पूजा करे ल गे धुन सेखी मारे ल गे हे ते। हाँ? ऐसे ए दुनिया देखा, मैं नहीं जानत हूँ, पूजा खाते, चंदन लगाते, बंदन लगाते, ऐसे, ऐसे करत। अइसने गिरे पट ले। माय पीला मारो रे। मैं भर बाँचों। वाह रे, वाह रे, दूसरा। आज मोर देवी देवता के बाती सत्यानाश कर था। जा, जा रे रोगहा, ते कोड़ियों का पट पट ले मार देबे तो सत्यानाश होते। हे दाई दुर्गा, ओला पागल कर देबे। हाँ, ओकर सराप ल भी ढाकल था। आइए, ते कल दीदी हो, मोर भाई हा मजा का बरोबर ही रहा भला, मोर दीदी मोर मया दुलार ला भुला गे का? अइसे कहीं परीक्षा तो नहीं लेथे, परीक्षा लेथे अउ नहीं लेथे तो अलग बात हे बहिनी हो, लेकिन मोर भाई एक ठन बात की ते मोर रंगत में भींगत हे। दीदी, अभी तोर उमर का हो गे दीदी, काली परन दिन मोर भांची भांचा आ जाही तब। आज ही मैं बहिनी हो, उहीच बात ला महूँ सोचत हों या। अपन औलाद अपन औलाद होथे दीदी हो, पर औलाद ह पर औलादे होथे। मोर भाई ह बनेच लगात रिहिस का मौसी? अब बला पूछ लेव या। बला लेव, ले बला लेथों। अइया मंगलू! अइया मोर भाई आ तो गा। त रोटी नी देथे कहिके रुसात हस वो। तोर बड़े दाई त नी खांव कथे। त तोर माँ ह खाही त लेग जा। झन रुसा, झन रुसा, झन। अइया मंगलू, अइया दादा, दादा तो भाई आ तो गा। तोर भाई त मर गे का? अइये, रिस में कहि परेंव भाई नहीं मरे गा। अब कहीं बोलस काम बनाना है। हाँ? त, हाँ, का बात है? अई मंगलू, अब त दुनिया भर के बात नी बिढ़ोरंव भाई। एक ठन बात कहेस ना, मोर अंग अंग में भींगत हे गा। कते बात है? अइये, ते कहेस का भाई, काली परन दिन मोर भांची भांचा आ जाही, तब। दीदी, विदिन बन जाही वो काल। आज ही मैं मंगलू, मोर घर में मोर बाल बच्चा आ जाही रे, मोर बांटा खवैया, मोर घर के काल बन के रही मंगलू। एकर सेती ओला घर ले निकाल। आई, कइसे निकालबो रे? त तोला नी दिखत हे? कस रे, ये चिरहा फरिया म निकल जाही रे। बुद्धि का भाई कथों, ये पहिरे ते का काम ही? आखिर तोर सहित दियार खही। ये सब ल हेर अउ एम जोर। मैं लेगहूं, तहन बन जाही वो ह चोर। मोर अक्कल वाले भाई, तोर कहने के मतलब ये हे, जद्दी के गहना जेवर पहिरे तेला ते लेगबे, तहन चोरी के इल्जाम लगा के घर ले चिपका के भेजल। अब पैसा हवे नहीं हो? आई पैसा कथस मंगलू, अभी सोसाइटी में धान बेचे नहीं गा, तब बैंक ले पैसा निकाल के अलमारी में रख दे। ये झोरा म जोर। जोर दे। एम जोर। मैं सब फाड़ दूं। हाँ, देख झोरा काला काला जोर डरे। आई मंगलू, मैं पैसा बर गेंव ना गा, तहन मैं देखेंव तोर भांटो के गा, कपड़ा दुनिया भर, अरे, वो सफा जोर दे हूँ। बने करे। और पहिले भी गली गली टेस्टी मारबे। ले अब मैं जात हूँ, काम ला हिसाब से करबे। आई, ते हिसाब से कथस मंगलू, मैं का बताऊँ रे? ते कैसे मोरे डहा दौड़थे रे? रति तभी तो सामने मंगलू। वो धर के गड़िया दे रे। अभी काबर ओरम गेस? अइसने ओरमबे त कुछ नहीं कर सकस। कैसे करहूँ रे? मैं बतात हूँ कैसे करबे तेला। तोला हर चीज ला बता के जाहूँ। ओला। मोर कनिहा टूट गे रे। अइसने मारबे कथों वो। वाह रे मंगलू, आज तक के तोर गारी मार ला नइ खा रहे रे। लेकिन वो दुष्टिन के नाव लेके मार खा खा के अक्कल सिखा दे मंगलू। हाँ, ले, अब मैं जात हूँ। अरे, अब्बड़ दुरिहा गे हूँ वो, पाँव परे काबर लहुटहूँ, एको दिन आहू त परहूँ। मंगलू, लेकिन कोई बात नहीं मंगलू, महूँ ला कहत लगे बाप के बेटी झाला टोली। आन दे मंगलू, वो धर के चिया। मंगलू घड़िया। ए माँ। आइए। का बोले तो माँ? आइए, खुश रह बेटी चंदा, खुश रह। कस बेटी? हाँ माँ। का जब दिन में तोर गंगा जल महाप्रसाद धर गे हस। हाँ। त तोर गंगा जल महाप्रसाद सन मुलाकात होइस के नहीं होइस? माँ, मैं जइसे महाप्रसाद के गेंव ना, पूरा परिवार सकला गे रिहिसे माँ। आइए। फूल माँ ना तोरे बारे में पूछत रिहिस माँ। आइए, तोर फूल माँ मोर बारे में पूछत रिहिसे? हाँ माँ। का कहत रिहिस बेटी? ओ कहत रिहिसे, ते के जाना हस बेटी, तोर माँ ला घला लाय रहिते, त सबो परिवार के संग घर जाय रहितेन कहत रिहिस माँ। आइए, सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। कोई परिवार में जाबे ना बेटी, हाँ। त परिवार के शोर खबर तो करबेच करथे ना। हाँ माँ। लेकिन ये बात बता बेटी। का बात हे माँ? गजब दिन में तोर फूल दाई महाप्रसाद घर गे हस। हाँ। त तोर तो खातिर स्वागत करिस होही गा। माँ, जइसे मोर फूल माँ मोला देखिस ना, हाँ। त मोर बर रंग रंग के रांध डरिस माँ। का जाती बेटी? खीर, पूरी, बरा, भजिया रांध डरिस माँ। आई, खीर, पूरी, बरा, भजिया रांध डरिस? हाँ माँ। त वइसन में खा का गेस का या? माँ, मैं केहेंव, अगर मैं तुम्हर घर खा डरहूँ ना माँ, त घर में मोर महतारी हवे, मोर बिना मोर माँ एक कौरा नइ उठाय कहिके मैं लांघन आ गेंव माँ। अरे मोर मयारू, मोर बर कत्तेक मया करथस रे मोर हीरा। हाँ माँ। आज मैं इहाँ खा डरहूँ फूल दाई, मोर महतारी मोर बिना एक कौरा नइ खाय कहिके लांघन आ गेस बेटी। लांघन आ गेंव माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। तहूँ गेस ताने महूँ सोचेंव या, कोन जनी मोर मयारू बेटी गजब दिन में गे अपन महाप्रसाद गंगा जल घा, मुलाकात होइस नहीं होइस, खा लिस नहीं कहिके बेटी। हाँ माँ। ते गेस ताने आ। हाँ। महूँ घर में एकदम खीर, पूरी, बरा। तहूँ रांध के रखेस माँ? अरे, मैं तो घर में गरम ताते तात रांध के रखे। वइसन में ला ना माँ, मैं अब्बड़ भूख लगत हे माँ। अब्बड़ भूख लगत? हाँ माँ। बइठ, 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 बइठ। बइठ रे मोर मयारू। अब तोर महतारी परसत हे बेटी। हाँ माँ। अब एकात कनी मत खाबे बेटी चंदा। अब ना, तोर पेट के भात ला खाबे। ला ना माँ, जल्दी ला ना। वाह रे दुष्टी हत्यारी। आज मैं छाती ला फुला रहा दुष्टी। तोर सारा चल जाओगे करे। लेकिन एक दिन के मोर घर के काल, मोर घर में तक बात। बेटी, बेटी, बेटी कहिके आज तोला मैं साल में देखो, माँ, मोर से अइसे का भूल होगे माँ, ते मोला काबर मारत हस माँ? अच्छा, ये बता रे, ये बता, आज तोर जनम देवइया महतारी के गहना जेवर ला पहिरा के मोला पुत्री बरोबर संभाले रहे रे। साफ कहूँ के निकाल के अलमारी में रखे रहे हँव। वो गहना जेवर दिखत रहिसे, वो गहना जेवर के बारे में जानथस कि नहीं जानस? माँ, ते कइसे गोठ करथस माँ? मैं तो घर के सरी संपत्ति ला तोर हाथ में सौंप के मोर महाप्रसाद घर बइठे ल गे हँव माँ। जइसे मोर महाप्रसाद घर ले बइठ के आवत हँव, ते गहना जेवर के बारे में पूछथस, मैं वो गहना जेवर ला नइ जानँव माँ। गहना जेवर के बारे में नहीं जानस? नहीं जानँव। वाह! वाह रे दुष्टी! मरे जिए बर घर में महतारी अउ बेटी, अरे चोट्टी, त गहना जेवर ते नइ चोरास रे दुश्मन, त ये गोरी गहना जेवर सारी चीज ला। बता दे दाई, मोर का कसूर हे, मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। मैं गहना जेवर के बारे में नहीं जानँव माँ, ते मोला ओकर सजा मत दे माँ। वाह रे नौटंकी, ते मोर का रोडर हवे नाटक देखाबर दुश्मन, ते मोर का। ते मोर नाटक देखाबर आय। मैं सही कहत हँव माँ, मैं गहना जेवर ला नइ जानँव माँ। नहीं जानस? मैं तेरे दिल। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला, जेन सुख बर महतारी लाए, दुख होगे बड़ भारी मोला। माँ कबर हत्यारी, इतना मरे मारहूँ, इतना मरे मारहूँ, मार मार के तो। नहीं, नहीं, माँ। जगह जाके देखना चाहिए। भैया का करत हे, भौजी का करत हे अउ चंदा बेटी का करत हे, भैया का जाके देखना चाहिए। अच्छा, घर में आके देखथों, चंदा के रोए के आवाज मिलत हे। चंदा काबर रोवत हे, एला पूछ लेना चाहिए। बेटी चंदा, ते काबर रोवत हस नोनी? काका! काका! तोला का होगे नोनी? ते का होगे कहिके पूछथस काका? आज मैं मोर दुख ले का बताओं काका? आज तो मैं मोर पाँव में कुल्हाड़ी मार डरे हों काका। का होगे नोनी? काका, ते तो जानत हस ना, मैं मोर ननपन ले मोर माँ के ममता ला नइ जानेंव काका। आज भी माँ के ममता दुलार मिलही कहिके काका। हाँ, नोनी। माल मंगाए हों काका। अच्छा, नोनी, अच्छा। आज बाबूजी हमर बर सुग्घर अकन माल लान दिस काका। हाँ। अब महतारी आगे कहिके, हाँ, ये घर के सरी संपत्ति ला मोर माँ के हाथ में सौंप देंव काका। बने करे नोनी, बने करे। अभी गहना जेवर के चोरी के इल्जाम लगावत हे। अब मोला मारत हे काका। अच्छा, तोला गहना जेवर सोना चांदी के चोरी के इल्जाम लगा के तोर मारपीट करत हे? हाँ, काका। ते इही कर बैठे रह नोनी, तोर माँ ला थोड़ा मैं समझा के आथों नोनी, आय। ए सरपंचिन भौजी। हाँ, का होगे? चंदा काबर रोवत हे? अच्छा, ये काबर रोवत हे कहिके पूछत हस? हाँ। ये बेटी मोर हे, एकर संबंध में तोर बोले के कोई अधिकार नहीं हे। ए जामगांव मन पूरा जानत हे कि चंदा ह सरपंच, सरपंच के बेटी कहिके, लेकिन भौजी, हम मन ए गांव में बैठे हन, हमरो अधिकार बनथे चंदा ल बेटी कहे के भौजी। अच्छा। हाँ। त तैं हियाव करबे? जा, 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 जा। तोर घर के हियाव नियाव तोर घर में करबे, मोर घर में तोर सुरत नहीं होना। मोर घर से निकल जा। ते झन बता भौजी, झन बता, सारी बात ला मोला चंदा बेटी बता डरिस। गहना जेवर सोना चांदी के चोरी के इल्जाम लगा के चंदा ल मारपीट करत हस। अच्छा। हाँ। त तैं मोर घर में नियाव करे बर आत ना? जा, जा, बोल दे ना, तोर घर के नियाव ला, तोर डइकी लइका के नियाव तोर घर में करबे, मोर घर के नियाव करे आ, जा, जा, जा। दुनिया कथे भौजी, बड़े भौजी ह माँ के समान होथे कथे। अगर तोर जगह में ना, अगर मोर बाई रहतिस ना भौजी, खींचत बाहर निकाल देतेंव घर से भौजी। जा तोर मुख ला खड़ा कर, मोर घर में तोर सुरत वाला कहि दे पटवा। जाथों भौजी, जाथों, जे दिन मौका आही ते दिन तोला बताहूँ भौजी। आज जाथों भौजी, जाथों। बेटी चंदा, ते काकरो पर भरोसा मत रख नोनी, ते अपन माता रानी पर भरोसा रख, तोर मनोकामना पूरा हो जाही नोनी। काका, हाँ। आज तो के ते मोला समझावत हस काका। हाँ। पर ई बात ला ना, मोर बाबूजी आही तहान, मोर बाबूजी ला बता देबे काका। पूरा बात ला बताहूँ नोनी। चाहे तो तोला अभी लेग सकथों मोर संग नोनी। हाँ काका। लेकिन तोर दुष्टिन माँ मोर बर गुस्सा करही नोनी। हाँ काका। ए दे नोनी, मोर तन 50 रुपया ले ले, कहीं कुछ ले खा ले नोनी। हाँ काका, फेर अपन बेटी के हियाव करे बर तैं आ जाबे काका। जरूर आहूँ नोनी, जरूर आहूँ। ए सरपंचिन भौजी। हाँ, का होगे? जाथों भौजी, जाथों। जा, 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 जा। कहाँ रे पठवा पठेना पिलुआ? का था? माँ, तैं नारी हस, तैं नारी के महिमा ला नहीं जानस माँ। आज मोर काका तोला दू शब्द का समझा दिस माँ। आज तोला तैं खिसिया के घर ले निकाल देस माँ। नहीं माँ, नहीं। अरे दुष्टिन हत्यारी, तैं मोला अक्कल बताबे दुश्मन। ये बता रे, तोर कका बड़े दिन के नाक ला ऊंच करके आ रहिसे, बड़े बड़े बात बोलत रहिसे। ये बता रे, तोर कका तोला कै रुपया दिस रे? माँ, मोर कका मोला 50 रुपया दे माँ। वाह, 50 रुपया दे? हाँ, वो लाज शरम नहीं आया ना कका ला? 50 रुपया दे, बहुत बड़े बड़े बात बोलत रहिसे, लेकिन कोई बात नहीं रे, 50 रुपया देता तो 5 रुपया दे। जब तक के रे ये तोर महतारी जिंदा हो तब तक के तैं तो 50 रुपया के बात ना करथस, तोर हाथ में एक टिकली कौड़ी पैसा नहीं रहन देंव। पैसा दे, पैसा दे। एला मोर बर दे, मैं तोला नहीं देंव। नहीं दे। माँ, तैं काबर मोर ऊपर अतिक बड़ा अत्याचारी करत हस माँ? नहीं रे माँ, नहीं रे माँ। मर मर जाए शरीर। तृष्णा नाम रे। कह गए दास कबीर। मोला अपन चरण में जगह दे दे माँ, अपन कोरा में दुलार ले ना माँ। तोर बाबूजी के अलावा ये दुनिया में तो मोर कोई नहीं है माँ। बार बार बोला ना, त मोर घर निकल, त मोर मोला मोरे माँ। तोला मर, मार हर दोस्त मार। चल निकल मोर घर ले। मेरे बात नहीं करना, मैं नहीं जाऊंगा। बोलो मत मार माँ, मैं कहाँ जाऊँ माँ? नहीं माँ। ये नोहा ला भिक्षा दे दे दाई, भिक्षा दे दे माँ। ये नोहा भागा ला कोई एक कौरा खाए बर भोजन दे दे महतारी, भिक्षा दे दे माँ। कोन हरस दाई? बेटा सूरदास। हाँ माँ। तैं मोला पूछत बेटा? हाँ दाई। मैं ह न गा, ये गांव के सरपंचिन आंव सूरदास। हाँ सरपंचिन दाई। सूरदास। हाँ माँ। ये बता बेटा, ये फुटहा कटोरा ल धर के तैं गली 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 काबर घूमत हस सूरदास? वाह महतारी वाह, आज ये अंधवा भागा ल पूछथस दाई, फुटहा कटोरा ल धर के गली में का करत हस कहिके माँ। हाँ। दाई, मैं तो अपन एक बीता पेट खातिर गली गली भीख मांगत किंजरत हंव महतारी। सूरदास! हाँ माँ। ये फुटहा कटोरा ल धर के गली गली भीख मांगत हस का? अउ का कर सकथंव माँ? सूरदास! हाँ दाई। मैं 11 बजे के देखथंव बेटा सूरदास तोला। हाँ माँ। ये फुटहा कटोरा ल धर के ये गली, वो गली, वो गली, वो गली घूमत हस गा। हाँ दाई। लेकिन सूरदास, आज मड़ई हाट के दिन में तोला ये में कटोरा में रुपया टिकली पैसा दान में नहीं दिस महतारी, नहीं दे माँ। कोई नहीं दिस बेटा? कोई नहीं दिस महतारी। सूरदास। हाँ माँ। पैसा कौड़ी बात तो बहुत दूर रह गया सूरदास। आज ये गांव में मड़ई हाट के दिन में तोला खाए बर कोई कुटका कौरा भोजन दिस के नहीं? वाह महतारी वाह। ये अंधवा भागा ल तैं भोजन ल पूछथस दाई। हाँ बेटा। मोर बर तो भोजन बहुत दूर रह गे माँ। भोजन ते भोजन, कोई अंधवा भागा ल एक गिलास पानी नहीं दिस महतारी। पानी नहीं दिस माँ। वाह बेटा सूरदास वाह। हाँ दाई। आज गांव में अच्छा समझत रहे सूरदास। हाँ माँ। आज एक कन्हा कन्हा भिखारी ला पैसा कौड़ी भोजन महतारी कथस बेटा। हाँ आज दाई। गांव में एक गिलास पानी नहीं दिस रहे सूरदास। एक गिलास पानी बर तरसत हंव महतारी। कोई बात नहीं सूरदास। हाँ माँ। आज एक कंधवा कनवा भिखारी ला गांव में एक गिलास पानी नहीं मिलिस ते नहीं मिलिस। नहीं दाई। लेकिन सूरदास, अब तो सरपंचिन के दुआरी पहुंचे सूरदास, मैं तोला अइसन दान दूं बेटा, वो दान तोला जिंदगी। वाह महतारी वाह, अइसे का दान हे दाई, जे ये अंधवा भागा ला जीवन भर पुर जाही माँ। लेकिन सूरदास। हाँ दाई। दान दे के पहिली मैं एक ठन शर्त रखे सूरदास। का शर्त रखे हस माँ? सूरदास, हाँ अगर दाई। कोई भी चीज मैं दान करे मुहाटी में ला देंव ना बेटा, वो दान ला धरा के रख रे अउ घर में वापस। वाह, महतारी वाह। ते कथस जे दान ला देथों, ओला दे के रथों, वापस नहीं ले जाओं कहिके कहिथस माँ। हाँ सूरदास। दाई, लेकिन वो दान ये अंधवा भागा के धरे के लइक होही, रखे के लइक होही, तब वो दान ला ये अंधवा भागा धर लिही, रख लिही माँ। अन्यथा वो दान ला मैं स्वीकार नहीं कर पाहूँ महतारी, नहीं कर पाहूँ माँ। वाह बेटा वाह, का बढ़िया बात बोले सूरदास। तैं कथस का, धरे के लइक होही दाई धर लूहूँ, रखे के लइक होही महतारी रख लूहूँ, साथ में लेगे के लइक होही माँ लेग जाहूँ कथस बेटा। हाँ दाई। वाह सूरदास वाह। हाँ माँ। सूरदास, महूँ ला कहत लगे अतिक बड़ गांव के सरपंचिन, मैं तोला दान देथों ना, वो तोर धरे के लइक, फाभे के लइक, रखे के लइक हे। तैं इही करो। बाबूजी। तैं इही करो। बाबूजी। तैं इही करो। आ जा ना माँ। तैं का कहत हस माँ? तैं का कहत हस माँ? नहीं रे माँ, नहीं रे माँ, नहीं माँ, माँ, तैं का कहत हस माँ? नहीं माँ। अब के बिछड़े कब मिले, सो पाछे पछता। नहीं माँ, नहीं, ये दान ला भी नहीं रख सकों महतारी। ये तैं मोला का दान ला धराथस माँ? ये दान ला मोला मत दे दाई, ये दान ला मैं नहीं रख सकों माँ। नहीं दाई, नहीं। का बोले? दाई, ये अंधवा भागा तोर दुआरी में एक रुपया पैसा, एक कौरा भोजन मांगे बर आए रिहिसे माँ। अउ आज तैं ये अंधवा भागा ला का दान ला धराथस माँ? ये दान ला मैं नहीं रख सकों महतारी। नहीं माँ। ओए, पहले ही नहीं दाई। पहले जबान हारा चुके हों। कोई भी चीज मैं दान करे मुहाटी में ला के रख देंव, देख लो तो घर में वापस नहीं रखों कहिके। दान ला लेबे नहीं, बोल। नहीं माँ। दान ला नहीं ले। नहीं दाई। एकर अलावा कोनो दूसरा दान हो, वाह रे। दे दे माँ। वाह रे रोगहा कनवा भिखारी। ये दान ला। आज गली गली में भीख मांगे तो भीख मंगा। आज ते मोर अतिक बड़ सरपंच की तो। नहीं माँ। माँ, तैं का करत हस माँ? तैं तो मोला चोरी के इल्जाम लगावत हस। ये घर ले मार के निकालत हस माँ। ए अंधवा तोर का बिगाड़ ल करिस हे माँ? तैं काबर मोर अतिक बड़े अत्याचारी माँ। वाह रे अक्कल वाली, तैं मोर अक्कल बताबे दुश्मन, ये बता रे, मैं तोला कनवा के संग हाथ लगा रहे हों, ये कनवा से जाबे नहीं बोल। माँ, तैं कइसे गोठियाथस माँ? ये चंदा कोई दान में दे के चीज नोहे माँ। तोला दान देना ना, त रुपया, पैसा, महल, अटारी ला, ये सूरदास ला दान में दे दे माँ, ताकि ओकर जीवन आसानी से चल जाही माँ। फेर मैं ओकर संग नहीं जाओं माँ। नहीं जाओं? नहीं जाओं माँ। तोला जाए बर पड़ही। नहीं जाओं माँ। मैं नहीं जाओं माँ। मैं नहीं जाओं माँ। मैं नहीं जाओं माँ। नहीं, नहीं। नहीं जाओं माँ। नहीं जाओं माँ। ये का करत हस माँ? ये दान ला मोला मत दे महतारी। नहीं माँ। जा रे, जा रे दुष्टिन, ये कनवा के संग जाके ओकर झपा के मर जा। ये घर में डबल वापस मत आबे रे। अगर घर में डबल वापस आबे, तोर मरे हे ना दाई, तेकर मांस खाबे ते घर। एकर ले तो अच्छा हे कि माँ, मोला जहर पिया देते माँ। सूरदास, ओ सूरदास। मोला माफ कर दे सूरदास, जइसे जइसे गौशाला में कीरा रम जाथे ना, आज ओइसने चंदा सन तो पिसावत हस सूरदास। मैं जेन गलती नइ करेंव, आज वो गलती के सजा मोर महतारी मोला देवत हे। अब मोला तोर हाथ में धरा दे सूरदास, अब मोरो फर्ज बनथे, अब मैं जिनगी भर तोर सेवा जतन ल कर लूं कहिके सूरदास। सूरदास, ये संसार ह बहुत बड़े, चल कोई करा कमा के अपन जीवन ल चला लेबो सूरदास। चंदा। भीखा दे दे दाई मोला, हंधवा पसारी हाथ वो, तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन हे रात। वापस हाथ, हर घर अंजोर, सबर दिन रात। सबर दिन हे रात दाई हो, सबर दिन हे रात हो, सबर दिन हे रात दाई हो, सबर दिन हे रात हो, सबर दिन हे रात दाई हो, सबर दिन हे रात हो, सबर दिन हे रात दाई हो, सबर दिन हे रात हो, सबर दिन हे रात दाई हो, सबर दिन हे रात दाई हो, सबर दिन हे रात। सारी हाथ रगड़ के कमाते हो, जगह जगह ठोकर मैं हर खबर खाते हो। रगड़ के कमाते हो, जगह जगह ठोकर मैं हर आँखी मोर दिखतिस दाई, रगड़ के कमाते हो, जगह जगह ठोकर मैं हर खबर खाते हो। आँखी मोर दिखतिस दाई, रगड़ के कमाते हो, जगह जगह ठोकर मैं हर कोनो देथे आना दुआना, कोनो देथे गारी ओ, कोनो देथे आना दुआना, कोनो देथे गारी ओ। ओ सीमा हतारी ओ, गारी के निकाल दे, ओ सीमा हतारी ओ। कोनो मोला अधरा कहिथे, कोनो सूरदास वो, कोनो मोला अधरा कहिथे, कोनो सूरदास वो। भिक्षा दे दे दाई मोला लगे हावय आस वो, भिक्षा दे दे दाई मोला लगे हावय आस वो। सूरदास, एकर बैठ गया सूरदास। सूरदास, आज तो हम भीख मांगत मांगत एक माँ के दुआरे में आ गेन सूरदास। अपन दोनों हाथ ला जोड़ ले, अपन मन ला माता रानी के भक्ति में लगा ले सूरदास। हे माँ शेरों वाली, हे माँ जोता वाली, अइसे हमर पूजा पाठ में का विघ्न आगे माँ? मोर से अइसे का भूल होगे, जेकर ते आज मोला अतिक बड़ सजा देवत हस माँ? मैं तो सुने हों, जे तोर दुआरी में रोवत आथे ना, उहाँ ले हाँसत जाथे कहिके माँ। ते तो अंतर्यामी हस माँ, मैं का गलती करेंव, का गलती नइ करेंव, ये सब चीज ल ते देखत हस माँ। माँ, आज मोर संग में एक झन अउ भक्त आहे माँ, आज ये भक्त के आँखी ल खोल के ये दुनिया के दर्शन करा दे माँ। हे माँ शेरों वाली, हे माँ जोता वाली, मोर बिगड़ी बना दे माँ, मोर बिगड़ी बना दे माँ। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरों वाली मैया, मैया। दर्शन मुझे करा दे, दर्शन मुझे करा दे, ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। आज अंधवा-भागा ल एक भक्तिन तोर दुआरे में लाहे दाई। मोरो एक छोटे से इच्छा हे माँ, वोला अपन शक्ति ले पूरा कर देबे माँ। माँ, मोरो मन होथे माँ, महूँ अपन दोनों आँखी ले ये दुनिया ला देख लेतेंव कहिके माँ। माँ, आज तैं मोर पुकार ला सुन लेबे माँ, अउ मोर दोनों आँखी ला खोल के ये दुनिया के दर्शन मोला करा देबे माँ। माँ, आज मैं तोला दुर्गा कहूँ के माँ काली माँ, तोला दुर्गा कहूँ कि माँ काली माँ। तोला दुर्गा कहूँ कि माँ काली, चारों गाँव म तोरे माँ, वाह, माँ शेरा वाली वाह, माँ, आज तो मोर पुकार ला सुन लेस माँ, अउ ये दुनिया के दर्शन मोला करा देस माँ। माँ, तोर बहुत बहुत धन्यवाद माँ। बोल शेरा वाली मैया की जय हो। माँ, आज तैं मोर पुकार ला सुन के तैं ये अंधवा माँ घलो दुनिया के दर्शन मोला करा देस माँ। तोर बहुत बहुत धन्यवाद माँ। माँ, लेकिन जेन भक्तिन तोर दुआर में लइस, वो भक्तिन के मोला एक बार दर्शन करा दे माँ। चंदा, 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 ए चंदा, चंदा, उठ जा चंदा, उठ जा। मोर दोनों आँखी खुल गे चंदा, ए चंदा। मोर दोनों आँखी खुल गे चंदा, मैं दुनिया ला देख सकत हों चंदा। चंदा, उठ जा चंदा, चंदा, मैं दुनिया ला देख सकत हों चंदा, मोर दोनों आँखी खुल गे चंदा। सूरदास, तैं का कहत हस सूरदास? मैं दुनिया ला देख सकत हों चंदा। वाह माँ शेरों वाली, वाह माँ जोता वाली, आज मोर बिगड़ी बना देस माँ, तोर बहुत बहुत धन्यवाद माँ। बोल शीतला मैया की, बिहारी मैया की, दुर्गा मैया की। उठ जा चंदा। हेलो, हेलो, ठीक, हेलो। सुन तो चंदा। हाँ जी। आज तोर भक्ति में वो शक्ति रहिस चंदा कि तैं मोला माता रानी के दरबार में ले जाके आज ये अंधवा भागा ला तैं दुनिया के दर्शन करा देस चंदा। चंदा, ये तोर अतिक बड़ा एहसान ल मैं कइसे छुटाहूं चंदा? लेकिन चंदा, तोर बहुत बहुत धन्यवाद चंदा। सूरदास, तैं का करत हस सूरदास? तैं मोर धन्यवाद करत हस? तैं मोर धन्यवाद मत कर सूरदास, मैं तो मोर फर्ज निभाहूं। तोला धन्यवाद करना हे ना, तो माता रानी के धन्यवाद कर। ओकर आशीर्वाद के बिना ये संसार में एक पत्ता घला नइ डोले। आज ओ माँ के आशीर्वाद नइ रहतिस ना सूरदास, त आज तोर दुनों नैन हा नइ खुलतिस सूरदास। हाँ चंदा, अब आज तो मोर दुनों आँखी खुल गे चंदा। अब ये दुनिया में मैं कोई करा कमा खा के जी लूं चंदा। चंदा, अब तैं अपन रास्ता चले जा चंदा, मैं अपन रास्ता चले जात हों चंदा। वाह सूरदास वाह, जइसे दुनिया के मन मतलबी हे ना, आज वइसने तहूं मतलबी हो गे सूरदास। चंदा। जब तोर दुनों नैना खुल गे, त तैं तोर रास्ता जा, मैं मोर रास्ता जाहूं कथस, मैं कोन से रास्ते में जाहूं सूरदास? मोला तो मोर महतारी तोर हाथ में सौंप दिस, त मैं तोला छोड़ के कहाँ जाहूं सूरदास? नहीं सूरदास, मैं तोला छोड़ के कहाँ तो नहीं जांव। मोला अपन संग लेग जा सूरदास, लेग जा, लेग जा सूरदास। ये का बोलत हस चंदा? तैं कथस अपन संग लेग जा कहिके, लेकिन तैं तो जानत हस न चंदा, मैं तो ननपन के अंधवा रहेंव तेला। त मोर पास कहाँ के घर दुआर अउ कहाँ के खेत खार चंदा। चंदा, ये गांव म न तो मोर कोई करा घर हे चंदा, न खार म कोई करा खेत। अउ तैं कथस अपन संग लेग जा कहिके। चंदा, यदि आज मैं तोला अपन संग लेग भी जात हों चंदा, त तोला रखहूं कहाँ? अउ तोला खवाहूं काला चंदा? सूरदास। नहीं चंदा, नहीं। मैं जानत हों सूरदास, नहीं चंदा। ननपन के अंधवा हस तेला, त कहाँ के तोर घर दुआर अउ कहाँ के खेत खार? तैं तो अपन एक बीता पेट के खातिर बर दर दर के ठोकर खात रहे, दुनिया में मार खात रहे सूरदास। लेकिन अब तो तोर दुनों नैन खुल गे ना, ये संसार बहुत बड़े हे, कोई करा कमा लेबो सूरदास, अउ अपन जीवन ला चला लेबो। चंदा, फेर इनकार मत कर सूरदास। का बोलत हस? ले जा, ले जा सूरदास, ले जा, ले जा सूरदास। तैं अतिक जिद काबर करथस चंदा? तैं कथस अपन संग लेग जा, लेग जा कहिके। चंदा, यदि आज मैं तोला अपन संग लेग भी जात हों चंदा, त ये गांव के दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही चंदा? ये सूरदास जब अंधवा रिहिस, त फूटहा कटोरा ल धर के गली गली भीख मांगत किंजरत रिहिस। अउ आज ये सूरदास के दुनों आंखी ह खुल गे, त कहाँ के नारी ल अपन संग गांव गांव गली गली घुमा दे कहिके चंदा। इही गांव के दाई दीदी भाई बहिनी मन मोर ऊपर कतिक बड़े कलंक लगाही चंदा। चंदा, मैं तोर से दोनों हाथ जोड़ के कहत हों चंदा, मोर ऊपर अतिक बड़े कलंक लगन मत दे चंदा। नहीं चंदा, नहीं। मैं तोर ऊपर कलंक लगन नहीं दूं सूरदास। एती आ सूरदास, एती आ। चंदा, नहीं, चंदा। ए माता रानी का करत हो चंदा? ए माता रानी के पूजा थारी ला देखत हस ना, ओमे जो कुमकुम हे ना, ओला तो मोर मांग में भर ले सूरदास। चंदा। मोला तो अपन अर्धांगिनी बना के का बोलत रख ले सूरदास। वाह चंदा वाह, तैं तो सच में आज ये अंधवा भागा के जीवन ला अंजोर कर दिस चंदा, अंजोर कर दिस चंदा। ये बेटी चंदा, चंदा, अरे ये चंदा के माँ। ले न गा, आज घलो घर में कोई नहीं हे, कइसे लगथे? अइसे लगथे कि हमर का सरपंच ह रायपुर के रितिया लागे थे लगथे, जाके देख। आई चंदा के बाबू आ गे जी, ये दे पानी पाँव परत। खुशी रहो चंदा के माँ, ले ना चंदा के माँ, मैं कतिक जान के आवाज लगात हों, अइसे का काम बूता ला करत रहथो चंदा के माँ? आई चंदा के बाबू, ये दे अब सबेरे हो गे ना जी, सगा मन बर नाश्ता पानी के व्यवस्था। अइसे सही बात हे चंदा के माँ, चंदा के माँ, लेकिन आज हमर घर ह कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे चंदा के माँ? आई चंदा के बाबू, तुमन का जब दिन में आथो ना जी, ते पाय के ना, ये घर ह सुन्ना। अइसे सही बात हे चंदा के माँ, सही बात हे। लेकिन चंदा के बाबू, का होगे? तुमन तो कहत रहे हो जी, दू चार दिन में आ जाबो अइसे कहिके, आधे महीना 15 दिन के बाद में आत हो। ओहो, चंदा के माँ, हाँ जी। अभी तुमन पंचायत के काम ला नहीं जाने हो चंदा के माँ। अरे पंचायत के काम अइसे होथे, कभू 1 घंटा में हो जाथे, त कभू एक दिन लग जाथे, त कभू कभू 15 महीना दिन घलो लग जाथे चंदा के माँ। चंदा के बाबू, सरकारी काम हे ना, सरकारी काम हे, दे, सही बात हे। लेकिन चंदा के बाबू, का होगे? आज ना जी, हाँ? हमर बखरी के मुनगा म ना कौआ मन चारा बांटिस जी। बाप रे, त का होगे? तान में जान डरेंव, आज मोर जोड़ी, मोर धनी, मोर राजा अइसे कहिके। अइसे? तुंहर मया में ना जी, हाँ। मैं खाना बना के रख डरे हों जी। ओहो, खाना बना के रख डरे हो चंदा के माँ। हाँ जी। वइसन में आज का सब्जी बनाए हो चंदा के माँ? आई चंदा के बाबू, हाँ? हमर बखरी म ना, अच्छा। तोरई फर्री जी, ओला टोरे हों, अउ चना दार सब्जी। अरे बाप रे, बहुत अच्छा सब्जी बनाए हो चंदा के माँ, अच्छा सब्जी। आई सुना तो चंदा के बाबू। का होगे? मैं तो रांधे हों तोरई मा चना दार। राजा तोला खाही कहिके ना, रांधे हों तोरई मा चना दार। राजा तोला खाही कहिके ना, ये राजा तोला खाही कहिके ना, तोला खाही कहिके ना, ये राजा तोला खाही कहिके ना, ये धनी तोला खाही कहिके ना। रांधे हों तोरई मा चना दार, राजा तोला खाही कहिके ना। रांधे हों तोरई मा चना दार, राजा तोला खाही कहिके ना। ये चंदा के माँ। हाँ जी। अरे तुमन खाना ला खा लेव, खा लेव कहिके बोलत हो चंदा के माँ, लेकिन मोर चंदा बेटी अभी तक नजर नहीं आत हे चंदा के माँ। आई चंदा के बाबू, हमर चंदा बेटी कहाँ जाही जी? पूजा करे बर ना मंदिर तरफ गे। अइसे, सही बात हे चंदा के माँ, मोर चंदा बेटी ना बचपन से मंदिर के पूजा पाठ करत आत हे चंदा के माँ। सुना तो चंदा के बाबू। का होगे? तुमन ह जी, हमला अपन अंगना डेरौठी म ला के छोड़ के चल दे रहेव ना। हाँ। तुहर मया में जी कइसे हमला ना एकदम धुकुर, धुकुर, धुकुर लगत रहे चंदा के बाबू। ओहो। तुहर मया में ना जी, हाँ। हमला ना खाय ल भात रहिस ना पिये ला। चलो खा लो ना। ए, चंदा के माँ। अरे अभी खाना ला खा लेव, खा लेव कहिके बोलत हों चंदा के माँ। हाँ जी। अउ सुघर अकन बोलत हव कि मोर चंदा बेटी ला मंदिर डहन गे हे कहिके, है नहीं? त मोर चंदा बेटी ला मंदिर डहन ले आन दे चंदा के माँ, तहन ये खाना ला तीनों माई पीला बइठ के सुघर खा लेबो चंदा के माँ। अइये, त वइसन में तुमन हा चंदा बेटी बिगर खाना नइ खा जी? अरे नइ खाओं चंदा के माँ, नइ खाओं। अइये, तुमन नइ खान, नइ खान कथो ना, त एक काम करो जी। अच्छा, का काम चंदा के माँ? जाओ तुमन हा चंदा बेटी ला पता लगा के आ जाओ। अच्छा, ये सही बात हे चंदा के माँ। देखत हस, महूँ ला आए बहुत देर हो गे। अतिक जान ले मोर नोनी, अतिक जान ले नइ आत हे भाई मंदिर डहन ले। चल ठीक हे, मैं पता लगा के आवत हँव चंदा के माँ। हाँ, ले जाओ। ले देखत हो दाई हो, आज मोर जोड़ी, मोर धनी, मोर राजा ही कहिके महाप्रसाद, ये तो बखरी तोरी टोर के रांधे हो या। अब ये दुष्टिन महतारी ला पता लगाए बर जात हे। तान कोन जनी मौसी, 12 बजी 13 या। आई कइसे हाथ देर बैरा। तेकर ले मार जा अइसन डउका लइका भांटो। मैं उकर आदे सफल दमर के खाऊं। डाला ले टूट के पाना गिरे, डाला ले टूट के पाना गिरे, डाला हो गे सुनारी, डाला हो गे सुनारी, डाला हो गे सुनारा, डाला हो गे सुनारी, डाला ले टूट के पाना गिरे, डाला ले टूट के पाना गिरे, डाला ले टूट के पाना गिरे। ले न गा, चंदा के माँ तो बोलत रहिस हे कि जाओ मंदिर जा, पता लगा के आ जाओ करके। याद में हा तो मंदिर के दर्शन कर डालेंव गा, लेकिन मोर चंदा बेटी के दर्शन नइ होइस भाई। आखिर में कहाँ चल दिस होही गा? अच्छा, हो सकथे अपन पूजा पाठ करके अपन चाचा घर डहन तो नइ चल दिस होही। चल, ओकरो घर डहन पता लगा के देख लेथों। ये हेमा भाई हवस का जी? कोन सरपंच भैया? हाँ भाई। कहाँ जात हस भाई? अरे भाई, मैं तुहरे घर डहन तो आत हों गा। हमर घर ती आत हस? हाँ भाई। अइसे तोला का काम पड़ गे भाई? अरे, ते तो हमर घर नोनी ला जानथस का गा? हाँ भैया। आज मोर वही चंदा बेटी हे गा। हाँ। पूजा पाठ करे बर मंदिर निकले रही, कहाथे ओकर महतारी हा। हाँ, हाँ। त मैं सोचे मंदिर में तो नइ हे, हो सकथे पूजा पाठ करके अपन चाचा घर डहर चल दिस होही का, अइसे कहिके पता लगाए बर आत हों भाई। ते हा चंदा के बात ला पूछे भैया। हाँ भाई। बड़ा उल्टा हो गे बड़े भैया, उल्टा हो गे। उल्टा हो गे? हाँ भैया। अइसे का उल्टा हो गे गा? चंदा बेटी ला माँ के ममता, प्रेम, दुलार मिलही केहे रेहेन, लेकिन अच्छा। मिल नइ पाइस बड़े भाई। यहाँ देखे, यहाँ ते खुद उल्टा उल्टा बोलत हस गा, अउ मोला कहत हस उल्टा हो गे भाई, उल्टा हो गे कहिके। कुछ बात चंदा बेटी ले भैया, तुम्हर यहाँ सरपंच भाभी हा मार पीट कर घर से बाहर कर दिया। ये ते का बोलत हस? यहाँ तक के तो मोर नजर के सामने में सुग्घर मोर चंदा बेटी ला अपन गोदी में बइठार के लोरी गा गा के खाना खिलात रहिसे। हाँ भैया। अउ तैं बोलत हस कि मोर चंदा बेटी ला मारपीट के निकाल दी कर दे। हाँ भैया, अतरीच बात नोहे बड़े भैया। अच्छा। एक दिन इही गांव में सूरदास भीख मांगत मांगत आ रहिस बड़े भाई। ये बात हे। वही सूरदास के हाथ में चंदा बेटी ला धरा दिस बड़े भैया। वाह भाई वाह, आज तैं हमर घर सरपंचिन ऊपर इतना बड़े कलंक लगात हस, तोला लाज शरम नहीं लगत हे का भाई? अच्छा, तोला अपन छोटे भाई पर विश्वास नहीं हे? अरे नहीं हे जी, नहीं हे। कोई बात नहीं भैया, लेकिन ये गांव के दाई दीदी भाई बहनी लोग लेके जम्मो सियान तक मन जानत हे भाई। अच्छा, ये बात हे। त चल ठीक हे भाई, मैं ये गांव डहन जात हों अउ ये गांव के दाई दीदी मन से पता लगात हों, ये गांव के बुजुर्ग सियान मन से पता लगात हों अउ ये गांव के नन्हे मुन्ने बाल गोपाल से पता लगात हों। हाँ भैया, जा पूछ ले बड़े भाई। तब मोला पता चलही दूध के दूध अउ पानी के पानी। ले भाई, जा पूछ ले। चल ठीक हे भाई, मैं जात हों। सुघर मैं हा बिहाव करूंगा, अपने हाथ में घाव करूंगा। सुघर मैं हा बिहाव करूंगा, अपने हाथ में घाव करूंगा। सुघर मैं हा बिहाव करूंगा, अपने हाथ में घाव करूंगा। सुघर मैं हा बिहाव करूंगा, अपने हाथ में घाव करूंगा। सुनत हो गा, ये गांव के दाई दीदी मन हा, जानथो नहीं का मोर चंदा बेटी ला? जानथो कि नहीं जानो? जानथो? सफा जानथो ना? सही बात हरे कि मोर चंदा बेटी ला ओकर महतारी मारपीट के निकालिस ते हा। जानथो नहीं का? देखो, गवाही देहू। अउ तुमन दीदी हो, गवाही देहू कि नहीं देहू? देहू ना पक्का? देखो भैया हो, देखो दीदी हो, तुमन जैसे बैठे तैसे बैठे रहो, इही चौराहे में पकड़ के मैं सरपंची ला लात हों, ठीक है ना? देखो, सब झन ला गवाही देना पड़ही भाई। हव तो बोले हो, मैं पकड़ के लात हों। चल ठीक है, जात हों अभी, हाँ। ये चंदा के माँ। आइए, आ गए जी। अरे आ गए चंदा के माँ। हाँ। अरे तुमन तो बोलत रहे कि जाओ मंदिर डहा पता लगा के आ जाओ करके। हाँ। अरे मंदिर के तो दर्शन ल कर डरे हों चंदा के माँ, लेकिन मोर चंदा बेटी के दर्शन नहीं होइस चंदा के माँ। ये मंदिर डहा नहीं है? अरे नहीं है, नहीं है। तो ओकर कका घर डहा नी जाए रहते वो? अरे ओकर चाचा घर चल देंव अउ यहू गली ल घूम गेंव, यहू गली ल घूम गेंव, लेकिन मोर चंदा बेटी हा ऐसे कोई जगह नजर नहीं आइस चंदा के माँ। आई, तुमन कथो मंदिर डहा नहीं है, कका घर डहा नहीं है, गली में नहीं है, वो गली में नहीं है कथो। त मैं कथों मोला कहाँ गड़िया है? ए, चंदा के माँ। सही बात हरे, मोर हेमा भाई बोलत रहिस ते सही बात हे। तैं मोर चंदा बेटी ल मारपीट के निकाले रहे रे। एकदम परबुधिया तोर दमांद, निच्चट परबुधिया। ले, एकर भाई कहि दिही तहां मोर बर टांग टोरत। अरे हो। तोर भाई कहि दिही, वो तरिया में कूद के मर जागा, तन मर जाबे। अच्छा, ये बात है। यानी मोर भाई के बात ऊपर विश्वास नहीं है। हाँ, वो जनम के फंदी है। अच्छा, मोर भाई फंदी है ना? आय। त ये डहा ना रे। चल ठीक है, मोर भाई फंदी है, लेकिन ये गांव के दाई दीदी मन तो झूठ नहीं बोलही। ले बताओ दीदी हो, मोर चंदा बेटी ले मारपीट के निकालिस नहीं? हाँ, कहत लगे गांव के सरपंच जी, मोर सामने में कोई महिला जबान उठा के देखे, चल पूछ के देख। देखे दीदी हो का बोलत हे, थोड़ा जोर से चिल्ला के बोलहू ना, भैरी हे कनक। ये हमर चंदा बेटी ल मारपीट के निकालिस नहीं दीदी हो, ले बताओ। देख सुनाई दिस? कोई नहीं बोलत हे। वो तीन झन नान मन, हाँ, हाँ, हाँ। ये मन काबर कहत हे बताओ? काबर बोलत हे रे? ये मन 12 बजे भैया कहाँ है भौजी कहिके। अच्छा, हमर घर में? हाँ, त मैं केहेंव नहीं हे नोनी, बैठे कोई बने चला केहेंव नहीं। बढ़िया बोले। ताने मन का कथे नहीं बैठन भौजी। ओहो। भैया नहीं हे, नहीं हे, ते सरपंचिन भौजी हस। मड़ई टेम हो गे, 5500 दे किहिस हो, अउ नहीं देव तकरे बाद तब लड़ात हे। का बोलत हे नोनी, सही बात हे? हाँ? तुमन झूठ बोलत हो कि ये झूठ बोलत हे? ये झूठ बोलत हे ना? ये डहा ना, ये डहा ना रे। चल ठीक हे, गांव के दाई दीदी मन झूठ बोल दिस। ये मोर बहिनी मन मोर कहिच नहीं जाने। नहीं जाने ना। हाँ। लेकिन गांव के बुजुर्ग सियान मन तो बताही। ले भैया, ले बताओ गा, ये मोर चंदा बेटी ल मारपीट के निकालिस नहीं? ये दे, सुनाई दिस एक्के घाव में। ओ देवर हा, हाँ भौजी, अइसे कहाथे वो। ओ काबर कहाथे बताओ? हाँ? 12 बजे ठौंका हुआ। भैया कहाँ हे भौजी, अइसे कहिके एकदम बढ़िया राग धरिस। अच्छा। त मैं कहेंव नहीं हे बाबू, बइठ के बने पीढ़ा देंव। अरे। तहां नी बइठन भौजी, भैया कहाँ गे किहिस, मैं कहेंव मड़ई डाहन। हाँ। त बढ़िया बनही भौजी, भैया नहीं हे ते। दू ठन पउवा ल फुला म रखे हे, ला एक ठन मारबो, मड़ई घूमबो काय वो, शरम। देखे भैया, वो का बोलत हे? सही बात हे? हाँ? ये झूठ बोलत हे, तुमन झूठ बोलत हो? ये ना, ये डाहन रे। चल ठीक हे, चल ठीक हे, मोर हेमा भाई घलो झूठ बोल दिस। ओ जनम के दोबला छे। हे ना, मोर भाई दोबला हे। हाँ। अउ चल ठीक हे, तोर कहने के मुताबिक ये गांव के दादी दी मन घलो झूठ बोल दिस। हाँ, हमन झूठ बोल दिस ले। हे नी? अउ तोरे कहने के मुताबिक ये गांव के बुजुर्ग सियान मन घलो झूठ बोल दिस। हाँ, हमन भैरच परे हे। हे ना? ये सारी सब झूठ बोलत हे। हाँ, सारी दुनिया झूठ बोलत हे। झूठ बोलत हे, लेकिन ये नान नान लोग लइका मन कभू झूठ नहीं बोले। समझे? ये मन एक देवी के रूप होथे, भगवान के रूप होथे। अब तैं बोलत हस कि ये मन फालतू चिल्लात हे करके। काहे नोनी लौड़ी वो? ये मन नौ दुर्गा हे, नौ हाथ वाले, चार हाथ वाले वो। कहाँ हे? कहाँ हे? बोलो माता से। अरे, कहाँ हे मोर चंदा बेटी रे? कस वो? हाँ? मैं तोला पूछों। हाँ, बोल। त इकर मन के बुद्धि ल मान के मोला गरू गाय सरी ठठात हे। अरे हाँ। मैं कहीं ला नी जानों मोर राजा। अच्छा। मोर दाई कसम कहात हों मोर जोड़ी। बाप रे। मोर ददा कसम कहात हों मोर गोसैया। ओहो। मैं कहीं ला नी जानों मोर छैया। कहीं ला नी जानस मोर रानी। हाँ वो। त ये घर में, ये अंगना में कोन रहिस रे, बता? आई, मैं रेहेंव का ननद? आई मोला रहिस कथे त वो। ते नी जानबे त मैं जानहूं रे। हाँ? हाँ, कोन जानही? बताओ राजा। बोल। बताओ जोड़ी मोर। मोर भाई अत्ती जाने ला रिहिस वो। अच्छा, मंगलू। अरे बाबू। ओकरे बुद्धि ल मान गे। मोर बेटी ल मार के लेगे। वाह रे परबुधनी, आज भाई के बुद्धि ल मान के मोर कलेजा के टुकड़ा मोर चंदा बेटी ल मार पीट के निकाल दे। ओती जान तोर कलेजा छल्ली छल्ली नहीं होइस रे। चल घर। मोर घर में। चल भाग। ए सरपंच भौजी। का होगे? अभी कइसे लगत हे? तोला धर के गड़ियात हे। ए, चल। मोर अंगना में होना चाहिए। चंदा के बाबू। ए, ये जबान तोर मुंह से सुनना पसंद नहीं करों। मोला निकल जा कथस, मैं कहाँ जाहूँ? राजा। राखी ले ना भैया। अच्छा। राखी ले ना। अरे, अरे, अरे। बोले रे अपने आप। अंगना में होना चाहिए। मर गे दाई। अरे, मर गे दाई। आज तुंहर जाम गाम का होत हे जे? आय? नाचा होत हे, तभे जोरदार बाजत हे बाजा। का आवाज हे बाजा के? एक नंबर का, बड़ा सुहाना हे। धन, धन, धन। अब्बड़ महंगा के होही का बाजा ह जी? अरे कतरो महंगा के होही, महूं लगाहूं एक दिन। अरे मोर करा पैसा कमी हे का थोका? अरे कतरो पैसा ला बिहावा में उड़ावत हूं। हाँ, महंगा से महंगा कहीं भी मिलही, अब नहीं बांचे मोर मारे। हाँ, फेर जा ले लेव, ये बाजा ल कोन लगाय हे, पूछन दे। कोन लगाय हे? अरे वाह, अरे जोहार ले समधी, जोहार ले। जोहार ले। कहाँ जात हस लकर धकर जी? अरे तुंहर जाम गांव में त आथों का जी। अच्छा, दीदी भाटो का घूमे फिरे ला आत हस तें। आओ। काले एक झन गोठियात रहे अभी जी। ये दे जी, ये दे रोड में आहों नहीं। अच्छा। वाह, बाजा बाजत हे समधी। अच्छा, वो दनादन, दनादन भाई चले का सर जी? आओ। अरे, बड़ा खुशी के बात हे जी। हाँ? बड़ा खुशी के बात हे। का होथे यार? बताहूं ते खुश हो जाबे। अरे, बता यार। अरे, तोर दीदी भाटो का डीजे लगा हे, डीजे। डीजे लगा हे? ता जी। ओकर का, का होथे जी? आओ बताहूं ते बड़ा खुश हो जाबे ते। हाँ, बता समधी। एकदम खुश हो जाबे ते। अरे बता यार। बताओं? तोर बहिनी के गुड्डू आहे, गुड्डू। ले दे के भगवान चिन्हिस का जी। अरे अब्बड़ बैगई गुनिया करे हन जी, डॉक्टरी करे हन। अब्बड़ बैगई गुनिया डॉक्टरी घला करे हो। ता जी। हाँ जी। हाँ। तोर आहे भांचा। तोला मैं करे हूँ नाचा। तोर आहे भांचा दउआ। तोला पियाहूँ पउआ। एक ठन बड़ा खुशी के बात अउ हे। अउ बांचे? बताओं? बता यार समधी। बताओं? बता ना, तान नड्डा दूं। भैया हा तीन पेटारा एटम बम लाय रिहिसे। बाप रे, तीन पेटारा एटम बम। एक पेटारा ल भैया फोड़ डारिस। वाह रे। अब एक पेटारा ल मैं फोड़ के आवत हों। एक पेटारा हे तेला मैं फोड़। मैं फोड़ के आवे, देख। फेर फटाका ल कतिक पैसा दे दे, कतिक हे। मा, ये सब भांचा बा होही। त जी, यान सुकुमार तारक सिवनी दुसेरा रायपुर के ओर से 501 रुपया। बाप रे। हाँ जी, ज्ञान। यहाँ से धर्म यादव 50 रुपया दे हे। वाह रे। उमेश यादव 50 रुपया दे हे। ओहो। खिलावन पटेल 101 रुपया दे हे। वाह। मैं हे ना, हाँ। मैं तो 1000 रुपया देहूँ भांचा ला। एक काम करबे, फटाका ला ते फोड़बे अब। मैं फोड़हूँ फटाका ले तो फोरे फोड़हूँ, फेर तोला समधी फेर गुस्सा लगत हे। काबर गुस्सा लगत हे जी? गाँव में फटाका के जगह तुही ल फोरों का? अरे बताबे तब रे भाई। का गुस्सा लगत हे कहा तो, त कैसे आनी बानी के डीजे बजात हो? पूरा गाँव भर ल खवात हन दे कहा रे। गाँव भर ल खवा हो। अउ गुस्सा बढ़ गे मोर। ओती गाँव भर ल खवा हो। हाँ। त मैं का बिगाड़े हों यार, मोला नेवता तक नहीं दे। अच्छा, ते निमंत्रण के बात करत हस? तब यार। काली जुवार मंझन के 12 बजे गे रहेंव तुंहर घर में हम। वाह। अच्छा, मंझन की 12 बजे। त दिनमान जी। दिनमान। त जी। ओतिक जान तो मैं बाथरूम में रहेंव पगला। नहीं दिखे ते हैं। वाह, त चिल्ला रहिते त मैं अधुरा जाय रहितेंव। नहीं, के घर आ गए हो। हाँ, जा जल्दी। ते वो जब मामला ते फोड़बे। भांचा आहे के का? अरे भाई, हाँ। ये दे, दे। आओ, एक झन वैसे ऐसे करत हे। कतरो खाही त ओकर पेट नहीं भरे, दे, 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 दे। चंदा के बाबू। भांचा यार। अरे, ये राकेश रे। चंदा के बाबू। निकल जा बोले ना। ये दुनिया में मोर कोई नहीं, मैं कहाँ जाऊँ? अच्छा, ये दुनिया में तेरे कोई नहीं है। अरे, ये दुनिया संसार बहुत बड़े, जा, जहाँ जाना है वहाँ से निकल। जी मोर घर में वो नहीं। चल निकल। मर गयो दाई। होना चाहिए मोर घर में। दाई। ये मन कासे करथे मन? अच्छा, समझ गेंव, एकर आदत रद्दी हो गे। हाँ, भगवान ले दे के चिन्हे हे। कौनो काल में बढ़िया एला गुड्डू दे हे। नहीं पिया होबे, मारत हे। जोर से ठठा हे रे। वहाँ दाई दाई, दाई दाई करत हे। हाँ, मैं चेक करके, एक कनी चेक करके देखन दे तो। बाप रे। आहा दे टमटम ले फूल गे हे दादा। ओहो, आहा का मारे रे। नइ पियही तेकर बर अइसे जोर जोर से थोड़े मारही। अइसन फूलत कहीं भांटो जान डरिस का रे? ये डर के मारे बता हे का? अउ एक झन साले समधी कहात हे, एटम बम फोरत हे। अउ देखत हूँ त हदेल झोरत हे। का होथे एटम बम के फोरई, एकर होथे झोरई। अउ कोई एकर बीच में कोई जाबे रे मंगलू, कोन जनी तोरो हो जाई फरई। तेकर सेती अभिन के बने बना हे रे मंगलू, तोर जान ला बचाना हे रे मंगलू। ए बाँचे तेला खा, अउ कर धले भगा। कस रे बेईमान, चोट्टा, ते कहाँ, कहाँ? चोट्टा, ए, तोर अगी लगा। बाँचे तो रे बाबा। तोर खटिया रे का? ये बता रे, मोर गहना जेवर ला कहाँ करे चोट्टा? काला कथे? गहना जेवर का जी जो नहीं जाना? काला कथे मैं नहीं जानूं। ये रहा देख रे बोटर्रा, मोर हाथ के कंगन, हाँ। मोर पाँव के पैरी, मोर कमर के करधनिया, एला कहाँ करे सर? तोर हाथ के कंगन ला मैं बेच देंव जा, तोर पाँव के पैरी ला मैं बेच देंव जा। आई, त काबर बेचस रे? तोला मांगे रेहेंव पिए बर पइसा, तोला देखाए ये नखरा ये भूसा, तोला मांगे रेहेंव पिए बर पइसा, तोला देखाए ये नखरा ये भूसा, जाबे के सिपुरिया, तोर हाथ के कंगन ला, तोर हाथ के कंगन ला, तोर कमर के धनिया ला, तोर हाथ के कंगन ला, तोर पाँव के पैरी ला, तोर हाथ के कंगन ला। कस रे दोबला? कइसे तोला भांवर चाबे हे? मोला भांवर नहीं चाबे रे, तोला गांव के पड़वा कुकुर चाबे दोबला। मोर हाथ के कंगन ला बेच देंव जा, मोर पाँव के पैरी बेच देंव जा। मोर कनिहा ल देख रे बोटर्रा। कइसे होगे एकर कनिहा रे? मोर कनिहा ल देख रे। अरे मारे ते पिरात हे का? रहा देखन दे तब। तीनक महीना चलत हे दीदी। तोर सत्यानाश हो जाए। कनिहा ल देखाए के मतलब ये हर दोबला, ये पांच रंग के करधन पहिरे तेला कहाँ करके पूछत हों। ओथावे वो। तोर आँखी फूट गे हे। वाह, तोला गिने ला नहीं आए। मैं गिन देथों। एक, दो, तीन, चार, पाँच। अरे फुटहा आँखी के, अभी पहिरे हों ते चैन के, ओती जान पहिरे हों ते कड़ी वाले गोल गोल। कड़ी के गोल गोल। चांदी कर दोबला। आय? चांदी कर दोबला। ए, दोबली। कते चांदी के? तोल दे होते हा। वो तो टीपा के वो। चांदी के कहना अउ टीपा के ला देना। काली सांझ के इहाँ अवइया रहेंव। ओतरी जान में देखेंव का के कहिके। देखेंव टीपा घुस्सा लग गे, भवाक फेंकत रहेंव। ओतरी जान धन तो आगे। कोन आइस रे? ए, लोहा टीपा बदल डालो। 800 रुपया केस के पाव का। त मोर करा केस निकलही। कतरो कोरहूं तब ले नहीं निकले। मैं कथों केस तो नहीं हे यार, 800 रुपया रहत कहीं रहा, एला धर अउ ले जाके के will they. अच्छा, वाह रे मंद पिया मंदवाहा, मंद पी के मोर 5000 के चांदी करधन ते टीपा समझ के दबा लेते। कतिक के बनिस रे चोट्टा? 10 रुपया वो। ओकर का लेस रे? नड्डा मुर्रा। ले देखत हो बहिनी हो, मोर सारी गहना जेवर ला बेच के रोगहा खात हे नड्डा या मुर्रा। अउ का करबे बड़े दीदी, ये रोगहा मोला धरा दिस धुर। अरे, अरे। ओहो। ते कइसे करत हस भांटो भीतरी डहा जी? हाँ, मैं जानत रहेंव रे मोर सारा वही हे कहिके। हाँ। त आगी बारत रहेंव रे, आगी। आगी बारत रहे? त रे। काबर जी? चाय मड़ाए बर। हाँ, त भांटो, मैं तो 5 महीना होगे चाय पीना छोड़ देंव जी। चाय पियब छोड़ दे हा? छोड़ देंव। ओए, त अइसन चालू होही। ओला त मोर सोच देखे ल नहीं भाई। अरे। हाँ, भल के आजकल दूध पीथों। दूध पीथस? हाँ जी, भैंसी ले हों तीन ठन। बाप रे, तीन ठन भैंसी ले डारे। हाँ, अउ चार ठन दुहाथे। तीन ठन भैंसी ले हे, चार ठन दुहाथे। त? कइसे, कइसे रे? ढेंठी के ठन रथे। अच्छा, बढ़िया दिमाग लगा। ले भांटो। हाँ, हाँ, हाँ। मोला भैंसी दूध असकट लग गे। तहन ना बड़े जान बखरी ले हों। भैंसी दूध ह असकट लग गे। तहन बखरी ले हों। बखरी? त जी। का बखरी रे? का बखरी नहीं समझत भांटो मैं। अच्छा, सेरी ले, हाँ। सीरी, सीरी। त सेरी दूध पियथस। अब्बड़ गाढ़ा भांटो। तभे कनक मोटा हस रे। उही ल खाय ल धरे, पिये ल धरे, तब दे दे। बढ़िया मोटा हस रे। तब ले। तब ले? ट्रक अउ चलात हूँ। हाँ? ट्रक चलाथस? हाँ, सेरी दूध पियो, ताकत है, ट्रक। ट्रक चलाय के चालू करे। के चक्का वाले रे? हैं? के चक्का वाले? चक्का ल का करहूँ गन के गा? ट्रक ट्रक चलाथस, ड्राइवर बन गे, कहने के मतलब। अब हमर गाँव के मन का कथे मोला? का कथे रे? मंगलू कहाँ घुस्सा लगे। अरे? ए, ड्राइवर मंगल सिंह बोलो। अइसे। ये देख, ये मन पूरा बोले बात हे। हाँ। तो मन तो वहाँ जात हे तेरे। मोर सवारी हे ना मोर। अइसे। हाँ, चल। याने ड्राइवर मंगल सिंह बोलथे। अरे मंगल सिंह, ड्राइवर। हाँ? ओती जान के आज कम से कम पाँव लग पर रे। देखे गधा ला। आज का भांटो आवत होबे ते कहिके पाँव पर बेर की फोन नहीं लगाते गा? तो पाँव पर कहीं फोन लगाए लगथे रे। हाँ, हाँ, गा भांटो, सही। चल पर। बाते बात में भुला गे रहिसे। रात दिन ट्रक चले में कनिहा कर देगा। ओहो। हाँ। भाई के भांटो। ओकर बर झंडू बाम लाए लगही। हाँ, झंडू बाम काट करथे। हाँ, वही सफेद वाले। ले भांटो, अब ते नीच पर हूँ, ते नाराज होबे ते ले ना, यहू करत भांटो चे। देखे चोरहा दिमाग ला। तभे रे आजकल, अरे, त ट्रक ड्राइवर मन तो चिटिया चिटिया पहिरे रथे तारे। वाह, एकर बात ला बताऊं ते अउ चकरित खा जाबे। कइसे रे? धोवैया रखे हों। धोवैया रखे हा? दाजी, पार्टनरशिप में। अइसे, तभे उज्जर उज्जर पहिरत हस रे। तब आटो। मोरे कपड़ा रे, हाँ। 2 महीना 3 दिन होगे आज, धोवाए नहीं हे। तभे तो मैं का बस्साथे भाई कहात हूँ। एकरे कपड़ा हरे। ओहो, कपड़ा के बस्सई नड्डा मागे भांटो। अरे, तो नड्डा फेंक दे ना रे। पैसा के गा खाहूं। ठीक हे, त तोर पार्टनर ला मोरो कपड़ा ल धोवाते का रे? फेर अब्बड़ मेहनत लगही ना भांटो। कथी के रे? दिन भर लग जाही काते एक जोड़ी ल धोए बा। त पैसा ल बता कतिक लगही? हाँ, दे देबे, 1000 रुपया लगही। बाप रे, 1000 रुपया एक जोड़ी के? तब मेहनत ज्यादा हे ना भाई। ए, 1000 कथस रे, मैं 1500 रुपया देहूँ, 1500। देख जी, भांटो होके अइसन मत कर जी। काला रे? ते 5500 ल कम करबे त पार्टनर मानही जी। हाँ? ले देखे गधा ला कइसे ढंग के समझाओं। 1000 रुपया कहात हों, 1500 कथस, मैं मरहूँ त बाँचहूँ। ओकर बर का बनही, मोर बर का बनही? अरे गधा, 1000 में 500 रुपया उपरा देहूँ कहात हों। अरे, 500 उपरा। चल, चल धोवाबे। चल, त अइसन में बन जाही। चल, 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 चल। हाँ। मैं ते बाकी दुरिहा में रबे। हाँ रे, 5 हाथ दुरिहा में रहूँ। हाँ, चल। ले चल। देखे गधा ला, बंगाली पहिरे मोर। टोपी पहरे मोर, चश्मा पहरे मोर, मोर कर हुसियारी मारत हे। देखथों तोर पार्टनर ला। ता सुन ना जी पार्टनर महोदया। हाँ, हाँ, बोल। एक जोड़ी कपड़ा मिले हे। आइए। धोए बर जी, धोए बर। हाँ, हाँ। मैं कपड़ा देखेंव, चकचक ले उज्जर हे, अइसे बहाना मारेंव ओला, 1000 देबे कहेंव तो 1500 दूहूं किहिस। अलवा जलवा बोर देबे अउ सुखो देबे, गद्द ले 1500 मिलही। हाँ रे पार्टनर, तैं एके जोड़ी काबर लाहस रे? ये गांव भर में हांका परवा दे, सफ्फा कोई कपड़ा लाही, मैं रात भर अउ दिन भर कांचहूं, तहन मोर करा खटिया रह गे ते। काबर मारथे त रे? रंग रंग के गोठियाथे दोगला। मारे नहीं। तोर पार्टनर हे? मारे नहीं भांटो। त कइसे करथे त रे? हट आयो धुर्रा हे, ट्रक ला आजे चलात रहे, का रे कहिके धुर्रा झर रहिस हे। एड़ा तो धुर्रा के पता नहीं चले रे। झर्रा डरिस ना। अच्छा, झर्रा डरिस। हाँ, हाँ। तोर बहिनी ती पाय के झर्रात हे का रे? नहीं तो वो तोर बहिनी हे। अरे हव रे, वो ह मोर बहिनी हे। हाँ। त ये पाछू के हरे? या। हैं? ते कति जान के आती थी, जोहार ले। और हुल रात में तो प्राण छोड़ दे। ये दे। काबर भड़के रे? अरे समधिन ला जोहार ले कहूँ कहत रहे होती, एकरे में आगे। एकरे में आगे। अरे समधिन ला ते में उसने बोलथस रे। अच्छा, अच्छा, घुमा ले, घुमा ले जलेबी। सारी बात ला तोर बहिनी मोला बता डरे हे। हाँ, सेरी दूध गाढ़ा होथे कहिके। हाँ, सेरी ले हे, भैंसी ले हे, अइसे ट्रक चलाथे, अइसे कहिके। देखबे ते चश्मा पहिरत हे मोर। हैं? ये कहाँ लागे रे? कहाँ लागे? मैं गिट्टी भर के आत हूँ। ये डहान आना रे। ये चश्मा मोर, अब ये देख टोपी घलोक मोर। हैं? मैं सवारी मन ला देख के आत हूँ। ये डहान आ, ये दे दे, पैसा, पैसा रे। हैं? पैसा। अच्छा, धोवई के। धोवई के। ये पैसा कहाँ लाइस रे? टोपी ल गिरिस हे? दे हे। कोन ह दिस हे? हैं? ये डहान आ न त रे। बला तोर बहिनी ल बला। ये डहान, ये डहान आ। तोर भाई ला कहाँ पैसा दे रे? आइए। हाँ? धान बेच के ला रे, बैंक ले ते पैसा सब्बल दे परे जी। अच्छा, आलमारी में रखे रहे 5 लाख रुपया, तेल सारी दे दे। सब्बल दे परे जी। आलमारी ल गरू लगत रहिस कि तोला। चल धर के ला तोर बहिनी ला। ये डहान आ रे। ये डहान आ। तोर बहिनी कहाथे 5 लाख रुपया देंव कहिके, त 5 लाख पैसा म अतकी बाँचे हे रे। रोहित अउ संतराम सन पिए हन। काकर सा? रोहित अउ संतराम, बीच में एक कन सरपंच आगे तहन वहू ल अति कन दे रहे। गधा, अउ अभी का कहत रहे रे? येला तो छोड़ दे हो भाटो, 5 महीना हो गए। अब अभी हैं? बढ़िया पियक चालू करे था। अब ये देख, अभी बंगाली। दे भाटो। अच्छा, दीस ताते शर्ट पहरे चालू। अरे, हे रे, अरे वाह, होशियारी मारे भाई। अच्छा, कनिहा नहीं लपकथे पाँव परे बा। हैं? अभी ये रे। अब ये रे। आय? अब ये। भाटो, एक कन सुन ना। मैं अब कुछ बात नहीं सुनों, हेर। सुनबे त बताहूं का। हेर कहेंव ना। बंगाली ले रे। अरे बंगाली मोर हे। पैजामा ले रे। अरे वो मोर हे। येला कोई हेरे भाटो, बिगड़ जही गा। बिगड़ जही? कैसे बिगड़ही रे? एके ठन हे। अच्छा, एके ठन हे। ओ भाटो। वाह रे गधा, अउ जे दिन लेगे ते दिन उही दिन सोचेस कि ये दे भाटो कर घलो एक ठन चड्डा हवे गा। मैं लेके जाहूं तो मोर भाटो काला पहिरही सोचे। रहन दे ना। अउ अभी रहन दे, रहन दे। अरे तो फेर गधा नहीं तो। आई। भारी चोरी करे बर आ आई गे। चंदा के बाबू। ए, कहाँ चंदा बाबू? चल, चल। भाग रे। भारी आई यहाँ होशियारी मारे ला। आई। चल निकलो दोनों भाई बहिनी। आई कैसे बेंदरा बरोबर सेप सेप करथस रे? आवा सेप सेप नहीं करवा। कैसे करथस रे? योगा करत हूँ। काकर चेला हस रे? बाबा रामदेव के। मारहूँ तो मरा तू जाही नौटंकी। 10 ठन नाटक देखा दोबला। कस रे? ए उमर में तोर भाटो मन मार मार के निकालत हे। अब पूछ रे मोला कोन राखही, तीन झन में पूछ रे। कोई नहीं राखही त मैं राखहूँ। कर दोबला। भाई अस रे चोट्टा, मैं राखहूँ कथस? अब 15 साल ले कैसा रहे? भाई बहिनी सरी रहे रे। त का अभी तोला दूसरा कहूँ? अब वो सोचत होबे तैसन नहीं कहूँ, तोला बहिनीच कहूँ। भलके अभी एक नंबर उपाय सोचत हूँ। आई का उपाय रे? दोनों झन खुश। का जाती? चल ना दारू बेचबो। अच्छा, ते बेचबे सोले, हाँ। ताने गाँव के मन पीही, तानी कर कनिहा म लिड़िंग लिड़िंग डोले। अब मोर बर लाबे एक पेटी अंडा, हाँ। ओकर बनाहूँ बैठ के चखना, ताने भाई बहिनी करे पैसा का। फेर आथस रे, तो निकल जा करके बोले बड़ा। दीदी ल राखे रहते भाटो। अच्छा, तोर बहिनी राखहूँ, चोट्टी चोट्टा वाला। नी राख। अरे नी राखहूँ बोले ना, चल ते रख ले। नी राखत ये रखही। अच्छा। हाँ। तहन वहू ला मोरे जैसे कंगाल बनाबे, हैं? अरे यहू छोड़ दी का भाई, बुढ़ा गे हे ते। ए रख। वाह रे बाबू वाह, येला ओला का उंगली देखाथस रे? जा ना पूरा गांव भर ला भाटो बना ले। अरे पूरा जी जामगांव के वहां एक तरफा बैठे हे, दीदी ल लेगे बा। अरे हाँ जा। सब कोई ल भाटो कहूँ, फेर तोला भाटो नहीं कहूँ रे गोपाल। वाह रे गधा, भारी नाम लेवइया आगे गधा। वाह बेटी चंदा, आज ते ये कहाँ भटकत हवे मोर बेटी। आज ये तोर बाबूजी तोला कहाँ से खोज निकाली चाचा। आज मैं तोला कहाँ ले खोज डारूं बेटा। आज ये तोर बाबूजी रो रो के मर जाही। आ जा चाचा, आ जा बेटी, आ जा रे। हे माँ, आज एक लइका लइका खातिर रोवत हवे दाई। आज एक लइका के लइका दर्शन करा दे माँ। हे महतारी, आज तोर दुआरी माँ मोर चंदा बेटी के। मैं लइका अउ तैं महतारी, नाता हे बड़े भारी। मैं लइका अउ तैं महतारी, नाता हे बड़े भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका अउ तैं महतारी, नाता हे बड़े भारी। मैं लइका अउ तैं महतारी, नाता हे बड़े भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। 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 मैं लइका खातिर रोवंव, लइका के आजा बेटा, आजा रे। सुना तो। देखो न जी, वो कोन भक्त हे, माता रानी के दरबार में आके रोवत हे, ओला अइसन का दुख पर गे? जाओ ना जी, ओला उठा के पूछ लेव ना। ठीक हे चंदा। बाबूजी, कोन हरो बाबूजी? उठो बाबूजी। बाबूजी, महूँ ये मंदिर के एक भक्त हरों बाबूजी, लेकिन आप मन ये माँ के दरबार में आके रोवत काबर हो बाबूजी? अरे आज मोर कहानी ला आज काला बताओं बेटा। का होगे बाबूजी? आज मोर ये कलेजा के टुकड़ा मोर चंदा बेटी ला। कलेजा के टुकड़ा चंदा बेटी? ये का बोलत हो बाबूजी? वो कलेजा के टुकड़ा बेटी? अइसे का हो गे हे बाबूजी, जेन आप मन अति कलपत हो, रोवत हो? आज मोर चंदा बेटी ला माँ के ममता मिलही, अरे माँ के प्यार मिलही, माँ के दुलार मिलही। हाँ बाबूजी। ये सोच के ओकर बर माँ लाए हंव बेटा। हाँ बाबूजी, वो तो हर एक पिता चाहथे बाबूजी, लेकिन अइसे हो का गे हे बाबूजी? आज वही महतारी मोर चंदा बेटी ला मार दे। बाबूजी, का बोलत हो बाबूजी? हाँ बेटा रे। बाबूजी, एक महतारी ला, एक बेटी ला माँ के ममता दिही कहिके ओकर बर महतारी लाए रहे। हाँ बेटा। आज वो महतारी वो बेटी ला मार के निकाल दिस कहिके कहत हो बाबूजी। अरे। बाबूजी, मतलब आप मन वो चंदा बेटी ला खोजे बर ये माँ के दरबार में आहो बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, माँ तो हर झन के इच्छा ला पूरा करथे। आज वो माँ तुंहरो इच्छा ला जरूर पूरा करही बाबूजी। लेकिन सुनत हो बाबूजी? हाँ बेटा। तुमन जब से माँ के दरबार में आहो, तब से चंदा, चंदा, चंदा कहिके रटन लगात रोवत हो बाबूजी। लेकिन बाबूजी, एक ठन चंदा तो मोरो करा हे बाबूजी। यदि आप ला मोर चंदा ला देख के अच्छा लग जाही, त मोर चंदा के आप ला एक बार दर्शन करा सकथंव बाबूजी। ये का बोलत हस बेटा? हाँ बाबूजी। आज एक अभागा पिता ला आपके चंदा के दर्शन कराना चाहत हस बेटा? अगर करना चाहो त जरूर करा सकथंव बाबूजी। हाँ बेटा, धन्य हे बाबू के किस्मत गा। आज तुंहर चंदा के दर्शन करके ये पिताजी के कलेजा थोर बहुत ठंडा होही बेटा। ठीक हे बाबूजी, आप इही करा रुको, मैं चंदा ला बुला के लात हंव। हाँ बेटा। सुनत हस चंदा? हाँ जी। वो बाबूजी जब से माँ के दरबार में आहे ना, हाँ। तब से चंदा चंदा कहिके रटन लगात रोवत हे चंदा। मैं बोले हंव एक चंदा मोरो करा हे कहिके। हाँ जी। तब बाबूजी कहत रहिस कि तुंहर चंदा के मोला दर्शन करा देतेव कहिके। जा ना चंदा, वो बाबूजी ला अपन एक झलक दिखा दे चंदा। हाँ जी। बाबूजी। बाबूजी! चंदा! चंदा! बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी। तोर बेटी ला माफ कर दे बाबूजी। तोर बेटी बहुत बड़े गलती कर डारिस बाबूजी। नहीं बेटा। मोला माफ कर दे बाबूजी, मोला माफ कर दे। मैं माँ के रटन नहीं लगातेंव बाबूजी। हमर स्वर्ग असन घर के नहीं बनतिस बाबूजी। मोला माफ कर दे बाबूजी। नहीं बेटा, ये में तोर कोई गलती नहीं हे बेटी चंदा। ये तो आज हमर किस्मत के खेल हे चंदा। आज हम जइसन किस्मत में कमाए हन ना बेटा, ओला तो आज हमला भुगते ला लगही चंदा। सही बात ला कहत हस बाबूजी, ये करम के लेखा काकरो मेटे ले नहीं मिटाय बाबूजी। नहीं मिटाय। जे हम करम में कमाथन ना, वो करम के भुगतना ला तो भुगते ला लगथे बाबूजी। फेर आज माँ के आशीर्वाद ला देखो बाबूजी, बाप अउ बेटी बिछड़ गे रहेन, आज भी माँ के दुआरी में आके फिर से मिल गेन बाबूजी। हाँ बेटी चंदा, हमर तो मिलना हो गे रे। हाँ बाबूजी। लेकिन बेटी चंदा, तोर साथ में आए हे वो लड़का कोन हरे रे? बाबूजी, तुमन ओकर बारे में पूछथो ना, वो तो तोर दामाद हे बाबूजी। ये का बोलत हस बेटी चंदा? हाँ बाबूजी, एक समय में वो अंधवा रिहिस बाबूजी, गली गली भीख मांगत रिहिसे, अउ भीख मांगत मांगत हमर दुआरी में आइस बाबूजी। उही समय में मोर माँ ह मोला मार पीट के निकाल दिस, अउ ओकर हाथ में दान स्वरूप धरा दिस बाबूजी। ओहो। अउ माँ के आशीर्वाद समझ के ओला मैं अपन पति स्वीकार कर लेंव बाबूजी। वाह बेटी चंदा। मैं दर दर के ठोकर खाएंव, दुनिया में भीख मांगेंव, अंत में माता रानी के दुआरी में आएंव बाबूजी। अउ माँ के ममता मिलिस, माँ के दुलार मिलिस, ओकर दूनों नैन खुल गे। अब ए दुनिया में सुखी सन्यासी से खात कमात हन बाबूजी। वाह बेटी चंदा, वाह रे, आज तैं कतिक कष्ट भोग डारेस बेटी चंदा। हाँ बाबूजी। आज तोला अंधवा के हाथ में धरा दिस बेटा, अउ तैं बोलत हस ओला दमांद कहूँ करके रे। हाँ बाबूजी। अउ आज तैं बोलत हस कि ओकर दोनों नैन खुल गे करके बेटी। हाँ बाबूजी। आज तैं वो अंधवा के जीवन ला तैं आज अंजोर करके रख दे बेटी चंदा। अउ तैं बोलत हस ओला दमांद कहूँ करके बेटा। तो दमांद ला घलो हमर तीर में बला ले बेटी। हाँ बाबूजी, सुनत हो जी? हाँ चंदा। बाबूजी के प्रणाम कर लेव जी। ठीक हे चंदा, प्रणाम बाबूजी। खुशी रह बेटा। ये दे बेटा, आज मोर बेटी कहाथे का तुमला दमांद कहूँ करके। आज मैं हा तुमला दमांद कहांव, चाहे एक बेटा कहांव रे, लेकिन आज से तुमन मोर परिवार के एक हिस्सेदार, एक सदस्य बन गे बेटा। हाँ बाबूजी। त मैं यही जानना चाहत हों गा कि आज तुम्हार नाम का हे तेला बेटा? वाह बाबूजी, ये दुनिया के आप वो पहले इंसान हो बाबूजी, जेन आज आप मन मोर नाम ला पूछत हो। बाबूजी, मैं तो जे समय अंधवा रहेंव, वो समय जब गली गली भीख मांगे बर जांव, त कोनो अंधवा आगे, कनवा आगे, भिखारी आगे, अइसे कहिके मोला नाना प्रकार के नाम से पुकारिस बाबूजी। वाह बेटा। बाबूजी, कोई कोई मन तो मोला सूरदास कहिके घलो कहिस बाबूजी, लेकिन मोला अभी तक पता नइ हे कि मोर नाम का हे बाबूजी। वाह बेटा, ये का होगे का? ये दुनिया के मन, ये संसार के मन तोला नाना प्रकार के बोल दिस बेटा, लेकिन बेटा, आज तो तुमन हा मोर चंदा बेटी के जीवन में एक अंजोर बन के आए हो गा। आज से तुम्हार नाम ला मैं हा अंजोर सिंह रख देथों बेटा। ठीक हे बाबूजी। चलो बेटा, आज तुमन कहाँ दर दर के ठोकर खात रहू रे, कहाँ भटकत रहू बेटा। तेकर ले चलो बेटा, सुघर घर में जाबो, सुघर अकन खाबो कमाबो, राज करबो बेटा। नहीं बाबूजी, मैं घर में वापस नहीं जांव बाबूजी। जे समय मोर महतारी मोला मार के निकालिस ना, उही समय मोला कसम दे रिहिस हे बाबूजी, अगर तोर मरे दाई के मांस ल खाबे, त घर में वापस आबे कहिके बाबूजी। ओ कसम ल तोड़ के मैं नहीं जांव बाबूजी। बाबूजी, अगर मोला ओ घर में वापस लेगना हे ना, त महतारी आके लेगही, त महतारी सन में वापस जाहूं, अन्यथा घर के दुआरी ला मैं घूम के नहीं देखूं बाबूजी। वाह बेटी चंदा वाह, आज तैं कोन ला माँ के दर्जा देथस रे? वो दुष्टिन ला, वो हत्यारिन ला। बेटी चंदा, जइसे तोला मार पीट के निकालिस ना बेटी चंदा तोर महतारी हा, वइसे मैं तोर महतारी ला घलो मार पीट के निकाल देबे बाबूजी। ए का कहत हो बाबूजी? हाँ चंदा, अरे। जेन गलती मोर महतारी करे रहिस हे ना, ओ गलती आप मन करके अच्छा नहीं करे बाबूजी। बाबूजी, नारी बिना तो जग अंधियार कहे गे हे। जहाँ नारी हे, वहाँ सुख समृद्धि हे, अउ जे घर में नारी नहीं हे ना बाबूजी, वो घर तक नरक के समान हे बाबूजी। मैं आपके सामने अर्जी विनती करत हों, मोर महतारी कहीं कर होही ना, ओला खोज के ला लेना बाबूजी। वाह बेटी चंदा वाह, आज तैं वो हत्यारिन ला एक नारी के दर्जा देथस रे, नारी के। वो तोर महतारी हे तो एक नारी के नाम में कलंक हे बेटी, कलंक हे। बाबूजी, का बोलत हो बाबूजी? हाँ बेटा, हाँ रे। नहीं बाबूजी, ये शब्द आप बहुत बड़े गलत शब्द बोलत हो बाबूजी। चंदा कहाथे सही बात ला कहाथे बाबूजी, नारी बिना तो जग अंधियार लगथे, वइसने महतारी बिना घलो वो घर ह सून्ना सून्ना लगत हे बाबूजी। बाबूजी, एक बार चंदा अउ मोर बात ला मान के वो महतारी कोई कर होही, वो माँ कोई कर होही, वोला खोज के ला देव बाबूजी। वाह बेटा हो, आज तुमन फिर से वही जिद करत हो रे कि माँ के खोज करके आ जाव करके बेटा। आज मैं हा तुंहर बात ला नहीं मानूं त काकर बात ला मानूं बेटा? ले ठीक हे बेटा, तुंहर मन के यही जिद हे, त मैं तुंहर महतारी के खोज करे बर निकल जात हों बेटा। ठीक हे बाबूजी। ते कइसे करथस ओ? मास्टर। हाँ? अब्बड़ खुजलात हे गा। खुजलात हे? तोला खजरी दवा बताओं का हो? एक काम करबे, ए जामगांव के वो तरिया के तीरे तीर जाबे। बमूर में केवास फरे केवास। ओला टोर के लाबे मस्त, कुचरबे अउ तोर शरीर में लगाबे, तोर खजरी माड़ जाही। अये मास्टर। का होगे हो? अब्बड़ खुजलात हे गा। त मैं का करंव? अई सुनत हस मास्टर? ले सुना। ए खुजलावत हे गा। अब आवत हे ना। खुजलावत हे ना। खुजलावत हे ना। खुजलावत हे ना। अब जाने पहिला बात लगा। अब जाने पहिला बात लगा। बने करे दर्शन दे देते। मोर गोड़ हाथ काबर हालत हे बता देते। तोर मुड़ी में एक ठन नरियर कचार देतेंव। मर जाय तइसे आशीर्वाद दे वो दाई। ये मस्त। I love you. ये कइसे होगे रे? मुही ला I love you कथे। आई राजा। कोन हवो? जोड़ी। कोन हवो? मोला चुम्मा दे ना। अवो मैं वइसन नो हवो। मैं मंगलू हूँ तोर भाई। हाँ, मैं तोर भाई हूँ। मया मया लागे मोला, राजा रे, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, राजा रे, मया मया लागे मोला। जब ले देखेंव तोर भोली सुरतिया, नींद आवत मोला रे रतिया। जब ले देखेंव तोर भोली सुरतिया, नींद आवत मोला रे रतिया। नींद आवत मोला रे रतिया। मया मया लागे मोला, राजा रे, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, बाबू रे, मया मया लागे मोला। काय, काय वो? उदे हमर मया मया देखत हे बोटर बोटर। कोन हे देख ले। देखना रे बने रे। ओ, भाटो हे वा। कोन हे? भाटो। भाटो? हाँ। वो भाटो। भाटो। कइसे रे? ओए। तोर बहिनी के आँखी फूट गे? ओकर आँखी फूट गे, मोर गोड़ हाथ टूट गे। बढ़िया हे, बढ़िया हे। ए, भाटो। का के हे? भाटो जी। ये घाव का ना रे? ए भाटो। अभी, अभी कोन ला भाटो कहाथस रे? कोन बोल, अभी भी ले बोल। ए। बोल ना भाटो, बोल ना रे। ए पहाती नी राखों कथे। पहाती नी राखों कथे वाले। ए भाटो, भाटो। काय बोल? ये काबर हालत हे बता तो। काबर नहीं हाली रे? आजकल अच्छा काम करत हस बाबू, बहुत पुण्य काम करत हस। भांची ल बला तो। कोन ला? भांची ला। अच्छा, तोर भांची ला? ओ। ओला तो मार पीट के निकला दे हस का रे, कहाँ ल बलाहूँ? हैं? खोज के ला नो। अच्छा, याने मैं हा तुंहर चपरासी रहूं। गधा नहीं तो। बला भाटो। खोज के ला तो। ये बेटी चंदा। ये दे रे। ओए। तोर भांची देख। अते। ये रहा देख ना रे। ओए, अच्छा। ये देख। ए, देखत हूँ, देखत हूँ। ए, भांची बाऊ। का होगे ममा? ए, गंगा मैया। हाँ ममा। ए, दाई वो। का होगे गा? मोला बचा तो वो। खुशी रह ममा, खुशी रह गा। ए मिस्टर, मिस्टर, उठाय लगो ना जी। हाँ, सिस्टर। उठा। उठाथों, उठाथों। कइसे टांग देंव जी? काबर टांगथो जी? उठ, चपको, अइसे चपको, चपको। हाँ, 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 अइसे करथों। ममा, ओए। ए ममा। का होगे भांची? अइसे का गलती कर डरे ममा? बाबूजी तोला काबर मारत हे, काबर खिसियावत हे गा? काला बताओं भांची? का होगे ममा? ये दे तुंहर गा तीजा ले बर। हाँ। दीदी एक झन आय भांची, आनी बानी के पहिरे रहिस वो। हाँ। देखेंव त लालच लगिस। तान सब ल मिले के वो तोला निकला देंव भांची। वाह ममा वाह, तोर असन दुनिया में कंस मामा हो जाय ना, त मोर असन भांची मन के तो उद्धार हो जाही ममा। दुनिया सोचथे, कहाँ जाऊं गंगा जमुना मथुरा काशी, ई भांची भांचा के चरण में चारों धाम हे कहिके ममा। अगर ते ई भांची भांचा के चरण ला धो के पी ले रहते ना, तो अइसन स्थिति नहीं होतिस ना। ते सोचे हवे, उकर के जोर ते दूध पाहूं, उकर के जोर ते घिउ पाहूं कहिके। कथे ना, लालच के घर खाली कहिके। आज लालच तोर का स्थिति कर दिस ममा। ई ला कथे, बिन विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े आप में, जग में हो फंसाए। तोर असन ममा ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए ममा। चंदा। ए भांची। अउ का भांची भांची चिल्लात हस? मर जाहूं त ले तिही तारबे वो। मर जाओ। ये का बोलत हस चंदा? तैं कथस ममा ला चुल्लू भर पानी में डूब के मर जा कहिके? मर जा। अरे नहीं चंदा, चंदा, अगर ये ममा चुल्लू भर पानी में डूब के मर जाही, त ये दुनिया वाला मन ला कोन बताही चंदा कि गलती करे के सजा का होथे कहिके? चंदा, अगर यही मामा सही हो जाही, त ये दुनिया वाला मन ला बता सकथे चंदा कि गलती करे के परिणाम ये होथे अइसे कहिके। चंदा, हाँ जी। मैं तो सोचत रहेंव चंदा, जइसे आज ते मोला ये माँ के दरबार में ले जाके दुनिया के दर्शन ल कराएस ना, वइसने ये मामा ला घलोक अगर तैं वो माँ के दरबार में ले जतेस, तो आज माँ के कृपा रही, तो ये मामा जी हे वो भी सही हो जतिस कहिके सोचत रहेंव चंदा। सही बात ला कहत हो जी, बाबूजी। हाँ बेटा। तुम्हर दमाद कहत हे ते सही बात ला कहत हे बाबूजी। सही बात ला बोलत हे बेटी चंदा। आज हमर सिवाय तोर मामा जी के, अउ ये तोर महतारी के हे कोन रे? हाँ बाबूजी। आज हमन इकर सेवा जतन ला नी करबो बेटा, त कोन करही रे? दमाद कहत हे, सही बात ला कहत हे, माता रानी के दरबार में ले जाथन कहिके। हाँ बाबूजी। सही बात हे बेटा, चलो तोर मामा जी ला, अउ ये तोर महतारी ल पकड़ के माँ के दुआरी में चले जाथन बेटा। चलो बाबूजी। चलो। चलो उठो मामा। ओए। उठो, उठो। चल उठ रे। आओ, उठाओ, उठाओ। आओ। चलो मंदिर। कहाँ जाबो? मंदिर, मंदिर। कइसे करहूँ? देखे बेईमान ला, मंदिर में कइसे करथे पता नहीं हे। आज तोर पुछवन देबो इनसे। गोटा चालू करो। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। अरे जी हमर हे दाई, जी हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। Hello, hello, hello. काला चुप रहे हो जी, बने हो गए हो। चंदा के बाबू, मोला माफी कर दे चंदा के बाबू। वाह चंदा के माँ, वाह। आज मैं तोला माफ करइया होथों कोन चंदा के माँ? अगर ये गांव के दाई दीदी मन, ये गांव के बुजुर्ग सियान मन, ये गांव के छोटे छोटे बाल गोपाल मन अगर तोला माफ कर दिस, त मोरो डाहर ले तोला माफी हे, अन्यथा तोला माफ नहीं हे चंदा के माँ। देखो दाई हो, दीदी हो, भाई हो, बहिनी हो, भैया हो, ई ला कथे दीदी हो, सौतेली माँ, मौसी माँ, महतारी हो। मैं तो घर में मौसी माँ के दर्जा निभाए बर नहीं आ रहे हूँ बहिनी हो। मोर सती सावित्री बरोबर बेटी ला मया दुलार दे बर आ रहे हूँ दीदी हो, लेकिन मोर भाई मोर घर में तीजा रे बर नहीं आइस, मोर घर में काल करे बर आइस। महूँ अतिक परबुधनी नो, मोर भाई के बुद्धि ला मान के घर में अतिक अत्याचार कर डरे हूँ। मोर सती सावित्री बरोबर बेटी ला गली गली भीख मंगवा देंव। अतिक अत्याचार करे हूँ, अंधरा कनवा तक के हाथ लगा देंव। काबर करे हूँ? पर के बुद्धि ला मान के, मोर भाई के बुद्धि ला मान के, मोर भाई के बुद्धि ला मान के मोर घर परिवार में बिगाड़ डरे हूँ दीदी हो। तुमन पर के बुद्धि ला मान के बहिनी हो, अपन घर परिवार ला मत बिगाड़हू दीदी हो, सही रास्ता से चलहू मोर बहिनी हो। मोर से गलती हो गई दीदी हो, मोला माफी देव, मोला माफी देव, माफी देव। बोलो दुर्गा मैया की जय। महूँ घर जात हँव। ए, ए। घर, हाँ, घर जात हँव भाटो। ये ना, पहली आता हन जाबे घर। काय भाटो? अबे काकर काला चोरा के धरे हस रे? नहीं चोरा हँव भाटो। तो कहाँ के? काय देख तो का? तो ते नहीं देखे हस? नहीं देखे हँव भाटो ला तो। अरे, अच्छा, काकर कपड़ा चोरा हस, आधा चौर घलो हे रे। अरे कपड़ा अउ चौर हे भाटो। हाँ? वाह, ओला भांची जो रे भाटो। घर जाथे ते दू चार दिन खाबे अउ अइसे? हाँ। तोर भांची जोरे हे? जोरिस हे, जोरिस हे। त ओला का खाबे रे? ओ दे कर दुकान हवे, लेग के बेच डारबे। है नी? जादा नहीं त 80-90 रुपया के होही। ओकर अउ ले लेबे, का कथों रे? सोले, हैं? मस्त नाम कमात हस बाबू, मस्त नाम। का कथे रे आजकल? ड्राइवर मंगल सिंह। वाह रे मंगलू। सही बात। बढ़िया नाम कमात हस। सही बात ल कहत हस भांटो। जे करनी करे हंव, ओला मोला सुने लगत हे भांटो। जे दिन मोर घर में गे रहे, उही दिन देखे रहे, मोर हाथ में शराब के बाटल अउ कहे रहे, "ए नशा नाश के जड़ रे, एला छोड़ दे।" लेकिन मोर मन ह नहीं मानिस भांटो। ये जतिक होगे, मोर ऊपर घटना घटिस, कारण एके ठन हे भांटो, शराब। अब ये शराब ला नहीं छोड़ेंव तेकर सेती आज भुगतत हंव, सुनत हंव भांटो। इही ल का कथे भांटो? का कथे रे? मंद मतंग माने नहीं जबे लगे। जब ले धक्का न खाए। ऐसे विधवा स्त्री गर्भ रहे पछताए। सही बात है मंगलू, सही बात है। आज मैं घर जात हंव भांटो, अउ घर जाके पहिली एक ठो प्रण करके जात हंव। का रे? आज से दारू पीना बिल्कुल बंद कर देत हंव। पक्का? पक्का बोलत हस? हाँ भांटो। अब ये चोरी करई? दारू बंद होगे, चोरी बंद हो जाही भांटो। वाह मंगलू राम, वाह रे। आज तैं एक भांटो के बात ला मान के तैं बोलत हस रे कि आज से नशा पानी बिल्कुल बंद कर देथों भांटो कहत हस रे। चोरी वारी बिल्कुल बंद कर देथों भांटो कहत हस मंगलू राम। हाँ भांटो। अउ तैं बोलत हस रे घर जात हंव भांटो अइसे कहिके। ये दे पहिली अकन चउर ला धरे हस रे। ओला के दिन खाबे बाबू? 2 दिन खाबे, 4 दिन खाबे, 8 दिन खाबे। तहान जेव के लंका तेव। तब मैं सोचत रहेंव मंगलू राम, अरे आजकल मोरो घर के काम बूता बहुत बाढ़ गे हे रे। अरे मोर घर के काम बूता में सहयोग करे बर लगबे, अउ मोरे घर खाबे, अउ मोरे घर परे रहबे कहिके सोचत रहेंव मंगलू राम। वाह भांटो, तोर जइसे महान आत्मा अभी तक के देखे हंव ना देख सकंव भांटो। मोर जइसे अत्याचारी आदमी ला तोर शरण में लेवत हस भांटो, तोला एक भगवान के रूप समझेंव भांटो। अउ धन हे तोर घर के देवी माँ, जेला माँ कहे बर घला मोला शर्मिंदा लगत हे, जेकर आंगन में आके कतना पाप करेंव, कतना अत्याचारी करेंव, यहाँ तक कि मोर गंगा जइसे भांची ला दर दर के ठोकर खवा देंव। तब ले ओ माता के आज आंगन में आएंव तो रेंगे के लइक नइ रहेंव, तेला अपन शक्ति में रेंगे के लइक तहूं बना दे। धन्य हे ओ माँ भांटो। सुनत हस भांटो? हाँ मंगलू राम। पाप ल करके कतिक लुकाबे, सबला ओ हरे जानत हे। जानत हे। हम मानव तन में जन्म लेहन अउ कतना पाप करथन भांटो। अउ का कथन भांटो, सुनत हस? मोला तो ये मन नइ देखत हे। ये मन के देखे ल का होही भांटो, देखने वाला उही हरे। ये हरे। अउ सजा देने वाला उही हरे। वही हरे मंगलू। अउ जब ओकर आंगन में आबे ना, तो मुक्ति देने वाला उही हरे भांटो। तारने वाला उही हरे रे। पाप ल करके कतिक लुकाबे, सबला ओ हरे जानत हे। जानत हे। अउ वो माँ के ममता अब्बड़ हे भांटो। अइसे। तभो ले बेटा। जानत हे। बोलो दुर्गा मैया की, जय। सरस्वती मैया की, जय। बजरंग बली की, जय। अउ लगा सको तो ये बाग लगाओ रे, आग लगाना मत मत सीखो। अरे जला सको तो वो दीपक जलाओ। दीपक जलाओ। और किसी के घर जलाना मत सीखो। आज मोर कारण में तोर घर परिवार एती ओती बिखर गे रिहिसे, सब ला खोज के इकट्ठा करके महूं ला अपन परिवार के सदस्य बना के एक ठन थाली में भोजन खवाए बर लग गेस। एकर से मोला का चाहिए भांटो? इही एकता ला बनाए रखे रबे, ताकि तोर नाम ह दुनिया में अमर रही भांटो। अउ सुनत हस भांटो? हाँ मंगलू राम। एकता होना चाहिएगा। सुनता होना चाहिएगा, एकता होना चाहिएगा, सुनता होना चाहिएगा। माया तर भूखे रहबे, माया तर भूखे रहबे, फूल जब एकता होना चाहिएगा, सुनता होना चाहिएगा, एकता होना चाहिएगा, सुनता होना चाहिएगा, एकता होना चाहिएगा, सुनता होना चाहिएगा। अवन सुंदर हे, अपन देखत रहे बहुत सुंदर एक शिक्षा प्रद हास्य प्रसंग नशा मुक्ति। सौतेली माँ, जेन ल हमन आम भाषा में का बोलथन, मौसी माँ। अगर सोचा जाए, देखा जाए, तो वो महतारी ला एक बेटी ला माँ के ममता मिले कहिके लाय रिहिस। सबसे पहले आप सबो भैया दीदी मन से निवेदन कर दंव, कृपया करके 5 मिनट अउ बैठे के प्रयास करहो, काबर फिर आप ला बिदा ले के जरूरत नहीं पड़ही, हमन खुद बिदा लेके आप सबो ले चले जबोन, काबर जल्दी हमो मन ल हे। बताए रहेंव ना सबसे शुरुआत में पहले कि 2 महीना हो चुके हे घर से निकले, तो हमो मन ला बहुत जल्दी हे, आज हमन घर जाबो। तो आपसे निवेदन करूं, कृपया करके 5 मिनट अउ बैठ जाओ। प्यारा प्यारा गीत संगीत के पश्चात आप सब ले सादर बिदा लेके प्रयास करबोन। तो आवन ले चलन आप सब ला वो हास्य प्रसंग की ओर कि आप मन देखत रहे बहुत सुंदर एक शिक्षाप्रद हास्य प्रसंग, पारिवारिक हास्य प्रसंग सौतेली माँ, जेन ला हमन आम भाषा में मौसी माँ करके बोलथन। तो देखा जाए वो महतारी ला एक बेटी ला माँ के ममता दे बर लाए रहिस, लेकिन वो महतारी बेटी ला माँ के ममता नहीं दे पाइस। काबर नहीं दे पाइस? ओकर भाई मंगलू के कारण। जे दिन मंगलू ला शराब पिए बर नहीं मिलिस, जे दिन मंगलू ला शराब पिए बर नहीं मिलिस, वो दिन अपन बहिनी के घर तीजा ले बर गे रहिसे। लेकिन ये समझो, तीजा ले बर नहीं, अपन बहिनी के घर ला बिगाड़ करे बर गे रहिसे। काबर? वो शराब के कारण। शराब के नशा में आज मंगलू अपन आप ला बर्बाद कर डलिस अउ अपन साथ साथ अपन घर परिवार ला बर्बाद कर रख दिस। करइस कोन? वो शराब हर। मैं तो शराब पियइया भैया मन ला कहना चाहूं, मैं तो वो शराब पियइया भैया मन ला कहना चाहूं, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा? जाम मतलब शराब होथे दीदी हो। अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, अभी सुबह पियो वो शाम उतर जाएगी। जी हाँ, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, अभी सुबह पियो वो शाम उतर जाएगी। एक बार राम नाम का रस पी ले बंदे, तेरा जिंदगी संवर जाएगी, तेरा जिंदगी संवर जाएगी, तेरा जिंदगी संवर जाएगी। आज मंगलू शराब के नशा में अपन आप ला बर्बाद करिस, साथ साथ अपन घर परिवार ला बर्बाद करके रख दिस। लेकिन करिस कोन? वो शराब हर। लेकिन मंगलू अपन बहिनी ला तीजा ले बर गे रिहिसे। ये समझो, तीजा ले बर नहीं, अपन बहिनी के घर ला बिगाड़ के बर गे रिहिसे। जइसे अपन बहिनी ला तीजा ले बर गिस, मंगलू लालच में आगे। काला? अपन बहिनी न पहिने सोना चांदी ला देख के मंगलू लालच में आगे, चोरा के लेग गे अपन सोना चांदी ला, चोरा के लेग गे अपन, अउ नाम काकर कर दिस? रात भर रामायण, सुबह जुआ राम सीता कोन? बताओ, बताओ, सुबह जुआ राम सीता कोन? हल्का हल्का मोर कान तक आथे भाई बहिनी अइसे कहिके। देखो, एकर पहली त्रिदिवसीय जस मानस गायन आपके बीच में होवत रहिस, है ना? तो रामायण बड़े बड़े वाले मन आय रिहिस, ओमन बताइस का वइसने? देखो, सोना चांदी ला चोरा के लेगे अपन, लेकिन नाम काकर कर दिस? अपन सती सावित्री जइसे भांची के नाम कर दिस। अपन भांची ला मरवा के बाहर निकाल दिस, लेकिन ओकर बहिनी अति परबुधनीन कि अपन भाई के बात ला मान के अपन बेटी तक ला मार के बाहर निकाल दिस। लेकिन निकाले के कारण का रहिस? सिर्फ एक, वो तो मौसी माँ बन के आय रिहिस ना, वो तो सौतेली माँ बन के आय रिहिस ना। यदि वो चंदा बेटी ला अपन कोख से जनम दे रहतिस, त मार के बाहर नहीं निकालतिस। काबर कहिथे ना, अरे 9 महीना ले कोख म रखथे, अजी 9 महीना ले कोख म रखथे, अउ कतको जोखिम सहिथे जी, अउ नवा जनम देथे त कोनो दाई ओला कहिथे जी। अरे वो बाप के पद विद्वान बनाथे, बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला, अउ सुख म दुख म कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला, तुम झन भूलो माँ बाप ला, तुम झन भूलो माँ बाप ला। आज वो बेटी ला मार के बाहर निकाल दिस, दर दर के ठोकर खवा दिस, भीख मंगवा दिस, लेकिन वो बेटी महतारी ला महतारी जानिस, लेकिन वो महतारी बेटी ला बेटी नहीं जानिस। हमन का सोचथन, करनी के फल ला भगवान मरे के बाद दिखाथे कहिके, अइसे कोनो बात नहीं दीदी, करनी के फल ला भगवान जीते जियत दिखा देथे। आज अपन बेटी ला मार के निकालिस, लेकिन आगे न लेड़गी गोंदी बन के। वो मामा अपन भांची ला मरवा के बाहर निकालिस, लेकिन आगे न हाथ ला हलावत। एक वो राक्षस रिहिस राजा कंस, जेन अपन सात भांची भांचा ला मारिस, अउ आज ये मंगलू राक्षस अपन एक भांची तक ला मरवा के बाहर निकाल दिस। वइसने मंगलू जइसे राक्षस, मंगलू जइसे राक्षस अगर देखा जाए तो हमर आज भारत भुइयां में हर एक गांव में, हर एक गली में, हर एक घर में पैदा होवत हे। अगर मंगलू जइसे राक्षस आज हमर भारत भुइयां में नहीं होतिस, त ये चंदा बेटी के साथ कोनो अत्याचार नहीं होय रहतिस। अगर मंगलू जइसे राक्षस आज हमर भारत भुइयां में नहीं होतिस, त कोनो बेटी, कोनो बहू दहेज के कारण जिंदा जलाए नहीं जात रहतिस। अगर मंगलू जइसे राक्षस आज हमर भारत भुइयां में नहीं होतिस, त याद करो वो दिन ला, हमर भारत के बेटी साक्षी आज 35 टुकड़ा में कटाए नहीं होतिस, 35 टुकड़ा में कटाए नहीं होतिस, 35 टुकड़ा में कटाए नहीं होतिस। आवन, ये मोर माँ के ममता परिवार के एक उद्देश्य रिहिस, ये हास्य प्रसंग ले ये उद्देश्य रिहिस कि बेटी के साथ कोनो अत्याचार नहीं होना चाहिए करके, लेकिन आज एक चंदा बेटी के साथ कतना बड़े अत्याचार होइस। मैं तो वो चंदा बेटी बर कहना चाहूँ, मैं तो आप जइसे बेटी बर कहना चाहूँ, अरे वो फूल सी नाजुक होती है बेटियां। जी हाँ, अरे वो फूल सी नाजुक होती है बेटियां, स्पर्श करो तो ना खुरदुराए होती है बेटियां। अरे वो फूल सी नाजुक होती है बेटियां, स्पर्श करो तो ना खुरदुराए होती है बेटियां। अरे बेटे तो एक कुल को चलाते हैं मेरे साथियों, बेटे तो एक कुल को चलाते हैं मेरे साथियों, लेकिन दो दो कुल को चलाती है बेटियां, दो दो कुल को चलाती है बेटियां, दो दो कुल को चलाती है बेटियां। तो आवन, ये मोर माँ के ममता परिवार के ये हास्य प्रसंग ले उद्देश्य रिहिस कि बेटी के साथ कोनो अत्याचार नहीं होना चाहिए करके। आवन, ये उद्देश्य भाव के साथ प्यारा प्यारा गीत संगीत के पश्चात आप सबो ले सादर विदा लेके प्रयास करबोन और कहना चाहूँ, जी हाँ, अजी महामाया महामाई ही डोंगरगढ़ बमलाई, अजी महामाया महामाई ही डोंगरगढ़ बमलाई, आगत वर्ष में ये मंच सजही संवरही। यदि आगत वर्ष में ये मंच सजही संवरही, आप मन के मया दुलार रही, बुलहू तो जरूर आहूं संगवारी हो। लेकिन प्यारा प्यारा छत्तीसगढ़ गीत राम भजन के पश्चात आप सबो ले सादर विदाई, आप सबो ले सादर सादर विदाई। आवन कहना चाहूँ, अगर ये मोर माँ के ममता के प्रस्तुति ला आप ला देखना होही, तो हमर यूट्यूब चैनल भैया जी के पुरखौती परंपरा, जेन अभी रात भर लाइव चलात हे, घर में सुते सुते सब देखत होही, रात भर लाइव चलात हे हमर आदरणीय बड़े भैया जी। आवन भैया बर बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। ले चलन प्यारा प्यारा गीत संगीत। किरिया हे मोला, किरिया हे तोर बर वो, पिरिया हे मोला, पिरिया हे तोर बर वो। ले चलन ये गीत संगीत के पश्चात आप सबो ले सादर सादर विदाई। साथी मेरे सुन तो जरा, साथी मेरे सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम, तेरी कसम, होंगे जुदा ना हम, तेरी कसम। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, अइसे का? तोर मतवाली। अउ तरसाथे तोर प्यार। कइसे रहूं मैं तोर बिना यार, कइसे रहूं मैं तोर बिना यार। खुशी का साखी तोर मतवाली, पाँव के पैरी आँखी वाली, खुशी का साखी तोर मतवाली, अउ तरसाथे तोर प्यार। कइसे रहूं मैं तोर बिना या हाय, कइसे रहूं मैं तोर बिना या, कइसे रहूं मैं तोर बिना या, कइसे रहूं मैं तोर बिना या। कोयली कस कुहके पारा, नहीं अपन आघू ले तैं हमारा। पहली देखस कोयली कस कुहके पारा, नहीं अपन आघू ले तैं हमारा। मोरे गुल चित के सिरी साजे, मोरे मया ले टुरी हाजे, मोरे गुल चित के सिरी साजे, मोरे मया ले टुरी हाजे, छूटत मोरे परान। घूमे बर आबे वो, घूमे बर आबे ना, मोर गाँव म मड़ई हवे, देखे बर तैं हा आबे, आबे गोरी आबे, कुछु करके बहाना। आबे रानी आबे, कुछु करके बहाना। ओ हो हो चांदनी, आया है तेरा दीवाना। ओ हो हो चांदनी, आया है तेरा दीवाना। एक बजना, दो बजना, अउ 3 बजे आ जाबे। ये वो मोर फूलकैना, तोर ले मोला मया लागे। ये वो मोर फूलकैना, तोर ले मोला मया लागे। टनाटन टूरी, तोर बाल खुला खुला, ओ मोला तो फंसाए ले रे दीवाना बनाए दे ना। जामगांव के टूरी, तोरे आँखी भूरी भूरी, जामगांव के टूरी, तोरे आँखी भूरी भूरी। मोला तो, मोला तो, मोला तो फंसाए ले रे, दीवाना बनाए ले रे। मोला तो फंसाए ले रे, दीवाना बनाए दे ना। जामगांव के टूरी, तोरे आँखी भूरी भूरी, जामगांव के टूरी, तोरे आँखी भूरी भूरी। मोला तो, मोला तो फंसाए दे रे, दीवाना बनाए दे रे। मोला तो फंसाए दे रे, दीवाना बनाए दे रे। कहाँ ले तैं आए गोरी, काहे तोर नाव, केस तोर लगे जैसे सरई के छाँव। कहाँ ले तैं आए गोरी, काहे तोर नाव, केस तोर लगे जैसे सरई के छाँव, केस तोर लगे जैसे सरई के छाँव। लव लेटर तो पकड़ाए दे रे, दीवाना बनाए दे ना। लव लेटर तो पकड़ाए दे रे, दीवाना बनाए दे ना। लव लेटर तो पकड़ाए दे रे, दीवाना बनाए दे ना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जावे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जावे। ये वो मोर फूल के ना, फूल बोला बया लागे। ये वो मोर फूल के ना, फूल बोला बया लागे। सुर सुर तारे मयारू मोला नींद नइ आवे रे। सुर सुर तारे मयारू मोला नींद नइ आवे रे। अखियाँ के झूले रूप सलोना, अखियाँ के झूले रूप सलोना, मन ललुभावे रे। सुर सुर तारे मयारू मोला नींद नइ आवे रे। सुर सुर तारे मयारू मोला नींद नइ आवे रे। गोरिया रे, तोर प्यार मा, गोरिया रे, तोर प्यार मा। बइहा बन जाथे मोर दिल, बइहा बन जाथे मोर दिल, बइहा बन जाथे मोर दिल, बइहा बन जाथे मोर दिल। सबसे सनम गोरी ना रे, मोर जानम करिया रे। सबसे सनम गोरी ना रे, मोर जानम करिया रे। सॉरी सलोनी लागे, आखिर रतिहा। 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 लाज रखे बर ये धरती के, हो, लाज रखे बर ये धरती के, प्राण गंवाबो रे। छत्तीसगढ़।